शालू बेटा तैयार होली कोनी? होली बेटा तैयार? हाँ माँ, होली तैयार। मैं न्यू कहूँ थी, आज घरां रह जा ने। क्यों? तेरा चाचा सतीश न्यू कह था, शालू देखण आऊंगी। माँ, किसी बात करो? Our new बताओ, अगले सैलरी देवे, जॉब करूँ मैं उड़े, मेरे घर की कंपनी थोड़ी है वा। लीव पहले लगाणी पड़े, पहले दिन बताणी पड़े रीजन गेल। हाँ बेटी, फोन कर दे, आजकल तो फोनां में हो जाए बात। माँ, जे अर्जेंट हो ना साची में, तो मैं फोनां भी कर दूँ, सुन भी लियो अगला की दो चार काम। पर थारे ती मना कर राखी, मतना ल्याया करो रिश्ता आले, मतना ल्याया, दूसरे दिन का काम हो गया माँ। हाँ बेटा, स्याणा बालक हो जा, जो माँ बाप ने भी सोच होया करे, अर चाचा ताऊ ने भी सोच होया करे। माँ, थारा स्याणा बालक है ना, नू कोन्या, जॉब करे है, ठीक है, अपने पैरां पे है, फिर किसे ने चिंता ना होवे। इब नू बताओ, मैं अपने प्रमोशन की सोचूं कि मैं थारी इन बातां में पड़ूं? हाय बेटी, मैं भी न्यू सोचूं, मेरी बेटी का कन्यादान करूं है, मेरे भी तो अरमान हैं बेटी। माँ, थारे अरमान पूरे करण खातर तो या मेहनत करी है मन्ने, अर सबकी सुन के भी मैं रिश्ता ना करवाती। तू जाऊं जाणे है माँ, जे मेरा रिश्ता हो गया ना, छोटणिए का कोई माती ना है। तेरे ये अरमान कोन्या के अक वो भी कामयाब हो, बराबर पैरां पे खड़ा होवे? हाँ बेटी, मैं समझूं, तेरी सोच खूब बढ़िया है। फिर मैं भी के करूं, मैं भी मजबूर सूं। माँ, किमे मजबूरी कोनी, ये तो ना पहले भी सुणांदे आए। अर जब मन्ने नू लागता ना, अक मेरा बड़ा भाई सारी जिम्मेदारी ठा रहा है, मेरी भाभी घर संभाल रही है और सब ठीक चल रहा है, मेरा भाई का कर लेंगे, तो माँ, मैं भी घर बसा लेंदी। पर ये बहन है, ये वो बेचारा कित का, वो कमा ही बस सकता नहीं, उसकी पढ़ाई खुंडेगी। और माँ, मैं ना चाहती, कितना मन है उसका पढ़ाई में, ये उसकी पढ़ाई खुंडे। बेटी, या मैं सारी समझूं, और मेरा जी भी बळे है जो मेरी बेटी कमा के ल्या है और मेरा बेटा पढ़े है। क्यों और एक माँ? बेटा देख। क्यों रोवे तू? छोटा मन क्यों करे फिर? ठीक सै, अपने पैरां पे सै, घर बसा रहा है, और मन क्यों जला है? तन्ने तो प्राउड होना चाहिए कि तेरी बेटी कमावे है। बेटी, जे उतरा भाई भी खर्चा दे दिया ना, तो इसका फर्ज सुथरा लगा करना, हर एक तू फर्ज निभाण लग रही है। माँ, देख, माड़ा मन मत करे। ठीक सै, तन्ने दुखी जब होना था, अक जब भाई तेरा कोई करणिया ना होता या वो अपना घर ना बसा रहा होंदा, माने है, वो भी तो सही नौकरी चाकरी करे है, कोई बात नहीं, अपना खर्चा तो खर्चण दे। हाँ बेटी, तन्ने तो खुशी मिले है, लेकिन खुशी खुशी के सेती मेरे देख कितना दिल दुखी होवे है। कुछ कोना माँ, अरे के बेरा, थोड़े दिन डट जाओ, थोड़े साल डट जाओ, और बड्डा घर का आ जा रिश्ता, हैं? इतने मेरा प्रमोशन हो जाएगा। न्यू तो भरोसा है मेरी बेटी बस पे तो मन्ने माँ। बस लोग बाग कह दे हैं तो मेरा भी दिल मेरी बात सुन माँ, लोगां की बात छोड़ के भाई पे ध्यान दे। यो रात ने लेट तक पड़ा है, इसका खाने पीने पे, इसने के चाहिए, ठीक है, पूछते रहा करो। तेरे मामा का फोन आया था, घणी तो मैं दुखी होगी, न्यू ले, तेरी तो आँख मिच रही है, और तन्ने तो स्वाद आ रहा है बेटी की कमाई खाण का। माँ। मैं बोली, भाई, ये ताने ना मारे, छोरी पढ़ लिख के ये खोटे तू ही पाल, मैं तने कह रखी, जब इसी बात करें तो टाल कर फोन काट दे, कि क्याहें का बहाना मार देवे। तू सुने क्यों उनकी? के करूं बेटा? और उनकी छोरी रे, के कर लिया? कर तो के लिया है, वह पाँच पाँच सात सात कर वह एक तलाक देण पा रही है, फिर? रही है, सही कह बेटा। फिर के कहूँ मैं, के जवाब दूँ? क्यों दे तू जवाब? तू गलती में थोड़ी, तन्ने जवाब थोड़ी देणी भाई, मेरी छोरी है। और वह बात सै, बालक कामयाब कर सके तो भला कर ले, मन्ने करी है मेरी। अरे नया टोट मारी जा तेरी भाभी, और घर में बिठा ली। एक बात या लाओगी नौकरी। चल ठीक है, सारी बात मान ली तेरी, मैं तेरी मानूं, एक बात बता तू मन्ने, आज मन्ने तेरे कहने ते ब्याह कर लिया। हाँ। ये टोंट कोन मारेंगे, मेरे नाम की कोन मारेंगे। हाँ। छोटनी ने खर्चा ना मिला, पढ़ाई बीच में छूट गई, उसकी पूरी जिंदगी खराब होगी। फिर किससे जवाब देगी तू? फिर ये टोंट, फिर ये न्यू भी मारेंगे कि तेरा छोरा बर्बाद है। मारेंगे बेटी। फिर? ठीक है, माँ बाप का जीवन तो जिद्दे सुखी अपने बेटे कान देख के चाल, माँ तो लोगां की बातां कानी ना, जितने मुंह उतनी बात हो ही जाएंगी। ठीक है बेटा, मैं तेरी मानूंगी। सुथरा खा पी। कहेगा ना कोई तो मैं जवाब दे दूंगी। हाँ भाई, कामयाब हो रहे मेरे, तम कर लो। ठीक बात है। हाँ, दोनों भाण भाई जा है, कोई डर की बात भी कोनी भाई। तू इतना ना सोचा कर, ठीक सै? ठीक है बावली, चल चलूं मैं। ठीक। ठीक। चालू के देख ले माँ। हाँ। चलांगे बेबे। तेरी बाट देखूं थी मैं। हो लिया तैयार? और मैं तैयार ही था। तैयार ही था, कितनी देर होगी? मैं उड़ै बैठा बैठा मैं देखूं, कोई सी डटे। तू है ना कमेंटेटर पाखंड तो रहण दिया कर, टेम से राग हो लिया करे। मन तो नू राख भाई माँ। कमेंट्री करवा ले इस पे। बेटा, पढ़्या कर बेबे, देख तने रात में देख जो पढ़ाओ सै। कटवा ले इनने। हाँ। मास्टर एक और मारे ने मेरे। या तो मारेगी या मास्टर है। होगा इनमें भी। आज तावड़ी आ जाएंगे ना करे। चल। बेइज्जती ना करे, ठीक है माँ। ठीक है माँ। ठीक सै बेटा। दोनों न्यू राखी जा खटपट। देखे सुथरे लागे दोनों भाण भाई। ठीक है छोरी भी। और खर्चा भी कौन देगा हमारे दर से भी के। के बाजार खिंडा रही हो? लत्ते तो तेरी बाहण के पड़े हैं। तो फिर इन्हें समेट दे तू, के हो गया? क्यों, नौकर लगा राखी हूँ मैं उसने, क्या खातर समेट दूं? नौकर वाली कौन सी बात है इसमें, काम तो करया करे ना। फिर काम करया कर, अपना करके क्यों ना गई? ये लत्ते खिंडा खिंडा गेर गई, उसने ना दिखा, ये समेटने भी होवे हैं। कोई बात ना, उन्हें ड्यूटी पे लेट होती होगी। मैं नू कहूँ था। मेरा हार किसा, पहले नू बता। हार तो बढ़िया है। ये देख। सही लग गया, सुथरा लग गया। मैं नू कहूँ था, वो कल मैं तनख्वाह लेके नहीं दी थी तेरे ते, तो 5000 रुपये दिए उन्होंने। क्यों, के करना है? भाई की फीस कोन भरनी? साची कह्या करे, बिटोड़े के मुंह में ते गोसे लिकड़े। रपिये दे तो दिए आदमी, पर कति मोल लेण ने हो रहा है। क्यों, इसमें मोल लेण वाली कौन सी बात सै? मोल लेण वाली या बात सै, तेरी भाण ने तनख्वाह मिले सै ने, अपने आप दे देगी उसने 5000 रुपये, के जरूरी है? अरे बेबे, फीस तो भर देगी, फिर माँ का तने बेरा कोनी के, मिनट मिनट में ताने देगी अक छोरी फीस भरे। श्याणा, मने एक बात बता दे, वा क्या खातर कमावे है, जब अपने भाई की फीस ना भरेगी तो अपना परथा क्यों ना करवा के बैठे? बावली बात कोन करया करे, भाई मेरा भी सै वो। बावली बात ना करती, भाई उसका भी सै। और छोरी की कमाई के तो सासरा आला की हो है, के पीहर आला की हो है। जिस दिन ब्याही जागी ना, उस दिन लेण की टाल कर देंगे। तो अपना के हाड पाट रहा है, बतेरे कमाऊं हूं मैं भी। कितने कमावे है, मन्ने ना दिखती वा कमाई। हद होगी बात तेरे पे तो, एक भाई खातर मैं इतना भी कोन कर सकूं? क्या खातर करना है फिर? जब होण लाग, आगे ते आगे करेगा ना, तो वा छोरी कदे भी परथा कोनी करवावे। और जब उसकी सारी तनख्वाह फूकी जागी ना, जब अपने आप ब्याह करवा लेगी। मेरी सुन, कल ने बेबे नौकरी ना लाग रही होंदी, फिर भी देनी पड़े और मने। नौकरी लाग रही है, नहीं ना लाग रही होती, जब की जब देखी जाए। क्या तेरे धोरे इतने फालतू रुपये हो रहे हैं, तो मन्ने दे दे, मैं मेरे धोरे राख लूंगी, और चाहे मैं अपनी शॉपिंग कर आऊंगी। तन्ने के मतलब है उस चीज ते? ले देख, किसी बात करे है, जणू कदे मन्ने दिए कोनी पीसे, आई तनख्वाह तेरे हाथ में पकड़ाऊं हूं। दे तो देवे है, पर किमे ने किमे बधा के उल्टे लेवे है। पिछली माह ते किमे 2 रुपये बचा लूं ना, वे भी ले जावे है, कदे छोड़े है? तू कित ते ल्यावे है? तेरे तो इतने फालतू रुपये हो रहे हैं ना, ले मन्ने दे दे, मैं म्हारे घर ने पहुंचा दूंगी। तन्ने बेरा है, ब्याज पर रुपये ठा ठा उनका कर्जा चढ़न लाग रहा है। फिर रिश्तेदारी में पीसा देना अच्छी बात, कोई बात समझ में? मेरे तो बात समझ में आ गई, इसका मतलब वे तेरे किम्मे ना लागते। मैं तो खामखा तेरे ब्याही आई, मैं तेरे माँ बाप ने अपने माँ बाप मानू हूँ, तो तेरा हक बने है कि तू उनने अपने माँ बाप माने, ना कि रिश्तेदार। स्याणी, तै तो उए गरम होगी, उन्हें जरूरत होगी, उन्हें दे देंगे पीसे, मैं कद नाटूं। ठीक सै, तो फिर कर दिया फैसला, फीस ना भरनी। कोनी भरदा, मूड ठीक कर ले तेरा, ठीक सै? और आगे तै है ना, तू कहेगी उस तरह चालूंगा, लेकिन एक बात मेरी भी सुन ले, घर में कलेश ना होने दिए बस। मैं तो किते ना कलेश करती, और मैं कहूंगी नू चालेगा ना, तो तेरा घर बस्या रहेगा। अरे मने एक बात बता, मैं करूँ किस खातर हूँ? अपनी खातर करती हूँगी। तड़के आगे बालक होवेंगे, पढ़ाई लिखाई में उनके 70 खर्चे बढ़ेंगे, और इस ते दियोड़े के काम आओगे अपने? मान लो नौकरी लाग भी गया पढ़ लिख के, तो अपना न्यारा बैठ जाएगा, कल ना ब्याह हो जाएगा इसका, छोरी है वा ब्याही जागी, कौन सा तुमने रुपये दे देगा इनमें ते? बात तो ठीक कह स्याणी तू, मेरी आंख मिच री थी। बात तो मैं सारी ठीक कहूँ हूँ और दिमाग ते चालू हूँ, पर तम मेरी मानते तो कोनी, जाऊं कित मैं? तू मानण लाग रहा है, इब कह दी मैंने, आगे तो जो काम कहेगी तू वो ही करूंगा मैं। मान गए ना तो बात इसी है, 1 रुपया भी नहीं दोगे इनने। 1 रुपया तो मैं पहले भी कोन देंदा, इब तू नाटगी, इब जमा ए बंद कर दूंगा। किमे ने किमे है ने लेण की कोशिश करया करो कि अपना भी खर्चा इन मां ते कट जावे, के जरूरी है अपन ने देणी। और वो तो मेरे तो फालतू तनख्वाह ले बेबे भी। फिर वा सारी तनख्वाह बचावे भी है, तमने ना बेरा, रुपये जोड़ी भी पाओगी। रुपये जोड़ी पाओगी, तनख्वाह मेरे तो फालतू, और फिर खर्चा के है उसका? देख लो। घर का सारा सामान मैं ल्याऊं। उसका खर्चा मैं बताऊंगी, उसका ओढ़ना पहनना सजना संवरना ही पूरा ना होवे, इसते फालतू के करेगी वा? सारी तनख्वाह उनने में लुटावे है बस। तो कोई बात ना, उसकी तनख्वाह वा बरतन वाली है, आपां ने के करना है? अच्छा, और तम मने नू बता दो एक बात, छोरी का पीहर में इतना सजना संवरना बढ़िया होवे है कि बिना साड़ी बांधे घर ती बाहर कोना लिकड़े, और फिर कहो तो नू कहेगी ड्रेस है या तो। स्याणी, मन्ने भुंडा लागे है, फिर मैं के करूं? माँ बाबू ने छूट इतनी दे रखी है उसते। क्यों, कही ना जा सकती? तम उसके भाई होगे, कह दो तो के फर्क पड़े है? तन्ने बेरा नौकरी लग गया, बस गर्रा हो जाए है, ये उसमें हो रहा है गर्रा। फिर नौकरी तो तम भी लाग रही हो, थारे में तो किते कोनी। ये सारे आदमी एक से होंगे। कदे ढंग की है ना, बुरशट भी ना लेके आओ, और तो बात दूर रही। तो मन्ने तो घर चलाना है, उसका के खर्चा है, इब्बे बता। नू भी ना इन घर क्या कह के ले ब्याह था की ना चाहिए तो हुआ ना, पर उसने तो बुआ बनाओगे गांव की। इब के करां, माँ ने कह दूं, माँ नू कह दे, एक बछोर नौकरी लाग जाण दे, फिर ब्यावांगे, बता। ठीक सै, मेरी ओर से कदे किसे ने ब्याह, मन्ने ना मतलब। हाँ, तो नाराज ना रहा कर तू, ठीक सै? और आगे तो है ना कोई हिसाब मेरा बस चले ना, तो उसके ब्याह वा अपनी नौकरी तै करेगी, मैं तो 1 रुपया कोन लगाऊं। तो क्या मतलब लगाणा है? अभी नई नौकरी लाग रही, वो आप लगाओगी। आ भी किस तरह समझ में आ बात? सारी बात आगी स्याणी मेरे समझ में, आगे तै है ना, तू कहेगी उस तरह चलूंगा मैं। ठीक सै तो इबे खड़े हो ल्यो। खड़ा तो हो लूंगा मैं, मैं कौन सा बाजार में जाऊं, किमे ल्याणा है के सामान? मन्ने तो किम्मे ना मंगवाणा, इब बाजार बिना थारा के भाज्या जावे है? मैं तो तेरी ही बूझूं सूं, किमे खाण पीण का सामान खत्म हो रहा हो तो ल्या दूंगा। फिर किमे लेण भी जांदे होगे बाजार में, मन्ने नू तो बता दियो, सामान तो मैं पाछे ही मंगवाऊंगी। बाजार में तो एक किस्त भर के आणी है वा बीमा आली। तमने कद बीमा करवा लिया? मन्ने क्यों करवा लिया, कंपनी आला ने करया है। फिर हम क्यों किस्त भरां? तो तनख्वाह में तै काट लेंगे वे आप पे। घणी चरावे मत मन्ने, इतनी तो मैं स्याणी हूँ। कंपनी वाले जो बीमा करे है ना, उसके रुपये तनख्वाह में तै काट के जब तनख्वाह देवे हैं। पागल ना बनावे। मैं तो घूमण जाऊं हूँ। वैसे तन्ने किमे सामान मंगाणा हो तो बता दे। क्यों, बाजार में कौन घूम के आया करे? बाजार में ना रुपया का घर सै, ना खर्चा करके आओगे उते। कोन जाणा जब? तेरे खातर काजू बादाम ले दूं? ना, मन्ने किते ना काजू बादाम की जरूरत, मन्ने अपणा घर चलाणा है। अरे कमजोर हो रही है तू, दो बादाम भे के खा लिया कर सवेरे। मैं घणी ठाडी हूँ, वे दो बादाम भे के खा तो लूं, पर तेरी माँ अर तेरी भाण काढ देंगी उनने। फिर उनका जिक्रा, मरण दे तू, तेरा शरीर पर ध्यान रख्या कर तू पूरा। हाँ तो जाओ, कर लो अपणा काम, अर किते ना जाणा, मन्ने कह दी एक बार। ले रोटी घाल दे फिर, ना बाजार में जाण दे तो और के करूं, आजा। चलो, घालूं सूं, देख लूं मेरी के के चीज पड़ी है उरे। ओ, तेरी या तो ऐसा सूती है, सुणा के बैठी हो? ओ, तेरा के काठ में पा गया, मैं ऐसे सूती हूँ। ना, तो आराम तै सूती है, उठे तो फोन आण लाग रहे सतीश के। सतीश के? छोरी खातर आओ, रिश्ता खातर। नाट जाइयो। नाट जाइए? हाँ, नाटगी छोरी। तो छोरी क्यां तै नाटगी, आप करां जी? आप ही न्यू दक्कत क्यूकर करांगे, बालकां की सलाह भी तो लेणी जरूरी हो सै। अच्छा, ये अपणे तो बड़े बण गए बालक हैं। बड़े तो पढ़ लिख के बालक बणे ज्या, आप ही तो आए बस गुट्ठा टेक सां। आपां नै कोनी बेरा एक की दो का, गैलड़ा टाइम था ना, वो गया अपणा। तो गया तो के जवाब दूं उसने? उसने जवाब न्यू कह दिए, भाई छोरी भी करवाओ कोन, नाटगी। यो जवाब दे। करड़ा काम हो गया। अर छोरी ने के शर्त रखी है, न्यू बोली जितने पढ़ लिख के भाई नौकरी नहीं लागा, इतने मेरे ब्याह का नाम ना ले दियो। या तो जिद्दी शुरू की बांध रही है। बांध रही है, न्यू बोली कोई तरह नीचा दिखाया हो, आता ही पढ़ी सूं, लिखी सूं, नौकरी भी लाग रही है, कोई शिकायत आई हो ने, तो मन्ने खड़ी नै काढ दियो। या बात के मैं कहूँ, को गाम आले कहंदे न को। कैसे है वा छोरी, या बात है। वा छोरी तो कहंदे गाम आले, वा हो रही है अपनी। हाँ। देख, छोरी पढ़ी लिखी लाग गई। लाग गई। अर इब छोरे ने आगे करके ले जाए। आगे करके ले जाए। अर इसने लगाओ की हाँ। नौकरी। अर इसा रखी जाएगी। हाँ। न्यू अड़बादी, थप्पड़, मुक्के। औलाद की ओड़ तो मौज हो रही है अपनी। हाँ, सही कहो। फिर भी मौज तो ये चटड़ा लाग जाएगा ने, तो मौजे मौज सै न्यू ला ले। न्यू है, गाबरू टाबरू पाछे अपन सोचो है जा है माँ बाप ने। वो तो चाहे फिर ना ही मानना सै, के करां, पढ़े लिखे टाबर रह गए। यार है, फिर पढ़ी लिखी नौकरी लाग रही है, यो या सोचेगी, वा तो अपने बारे में ठीक के सोचेगी। या सोचे, बड़ना तो कोन सोचे, न्यू बोली माँ जी बड़ना भाई सोचे ने, तो मैं इतने तमने वो कोनी कहूँगा। यो तो कोनी सोचे ने, और को बहू सोचती ने। को बहू सोचे कोनी जिद्दे तो यो, वाह वाह, सब बहू गैल हो रहा है तो। के करां तो? ना, करना तो के है? कह दिया तो मुश्किल, नहीं कहा तो मुश्किल, एक नहीं मानने। फिर न्यू है, ठीक सै, आपका बसा ले, अब दिक्कत के है अपने? है जहाँ छोरी का सारा है, ना ब्याह होंगे इतने, ब्याह बस तनख्वाह के लेंगी सै, इतने छोटना लाग जाएगा मनी से, फिर या लिखी सोच सा पान ने बताओ। वो तो सही, फिर इतना भी नहीं होया करे। ना, न्यू बोली भाई है ना, तेज सै पढ़ाई में माँ, और मन्ने भरोसा है, लागेगा मेरा भाई। भरोसा था हमने भी, हमने छोरी का भरोसा था ना पाने, हाँ, लागी ने, लागी। और छोरा का भरोसा है, क्योंकि किते न किते कामयाब जरूर करवाओगी। करवाओगी। मानना कोन ने। ना, ठीक बात है। जी, फिर सतीश ने फोन करके कह दियो कि जाके कह आइयो। पर मेरे पे नंबर कोनी उसका, ये कोस पर बस है, बता, फिर भाजना पड़ा मन्ने तो। चल जी, फिर जा, आप सारे दिन दपड़ दपड़ हांडे, आप मोटरसाइकिल हांडे सा। खेत में था ये। तो आज के भी नया तो कोन गया खेत में, सारी जिंदगी खो दी खेत में हांडदी हांडदी। खोए तो दी, उम्र भी देख्या करे। पहले तो गाभरू थे। ना, गाभरू थे, सर पर रोटी भी ल्याया करदे, अर इब आले कोन ल्यावे। इब आले कोन ल्यावे, इब तो पानी का गिलास भी मुश्किल तै ठावे। फिर? वो भी न्यू जाणा माँ बाप पे पकड़ा दे। हम अपना को बिगड़े नहीं, भी भाजे हांडा, ऐसी बात थोड़ी सै, खेत में जा तो दिन रात जावा। दिन रात हांडी जांदी। अरे इब न्यू को दिन रात पानी का गिलास गोड्डा ताई जी जा है। गोड्डा ताई जी कोन लिकड़े स्याणा। ऐस मेरी चालगी, अपना टाइम में ये थे कोनी। या बात तो ठीक है स्याणी, अपना कड़े टाइम देख्या जाता इन ताई, हैं? ये घिस घिस गेलने के पड़े, अपना टाइम देख लें तो। सब अपने किस्मत की बात हो है। इब हम ही देख ल्यो, गार ला ला के ने हाथ पाड़ लेंदी नहीं, पाट जांदे अड़े, और खून आउंदे। अरे ठीक है, फर्श मार दियो अड्डा बाकी, मैं ले जाऊंगा। के लिया फिर? रुक जा, मैं वो बात तो कर लेने दिया कर पूरी। ठीक सै। कर ले, बात कर ले, तू बीच में ना बोल्या कर, कर ले। काट्या क्यों? फेर मिला ले बेटा, कसर रह गई होगी। इब के मिला लूंगा? तो? बात हो ली बस। तो हो ली, तो इब ताईं होता, बात तो कर लेने दिया करो। तो बीच में बोल गई थी माँ। ओ हो हो। छोरा तो जाण्या, इस तै तले तले। मैं कौन था? हाँ। मैं ससुरा का फोन था। हाँ, फेर तो बेटा मैं बीच में गलत बोलगी। बात तो सुन ले माँ पूरी। सुना दे। मेरली साली कोनी सा। सै कोनी क्यों? वा कॉलेज में पढ़े है। फेर? मेरला साला लाग रहा नौकरी। इब जवान बालक होया पाछे थोड़ा माँ बाप ने खतरा तो हो ही जाए। हाँ। तो वा नू बोली थारे धोरे घाल दूं, उरे पढ़ ले। कि माँ बाप ने खतरा है ना, डाका पड़े सै माँ बाप पे। दाऊ माँ बाप के धोरे पढ़े सुथरी लागे। एक बात बता माँ, यो मेरला भाई जा है कॉलेज में, हाँ। इसके गेली चली जाया करेगी। तड़के इसके लोक लगा देगी किमी, तू इन मरवाना चाहवै सै के? भाई सै दुश्मन तू। तै तो माँ एक बात आगे ही बहुत सोचे है। अरे मेरी बात सुन ले, आपां ने माँ दिन रात नींद कोनी आओगी, वा पाछे। तू सोच में हम हो जाएगी, उसकी बिरान टाबर की। रिश्तेदार रिश्तेदार का काम आया करे। तो नू कोनी आया करे। ना तो तू इसका के जोड़ लगा, इसका और उसका, निशा का? भाई इसके सेती चली जाएगी। कॉलेज में। क्यों चली जाएगी कॉलेज में? भाण भाई जाण लाग रहे। उनका कॉलेज कोनी, उनका घर के मर गए के? बता तो दी। के बता दी? उनका घर ने कौन ना, मेरला साला तो ड्यूटी पे जा रहा है। अच्छा, तन तो कसूती मेर आई भाई। छोर एक मिनट कोन छोड़ा छोरे ने। अब भाई ने। हाँ, यो को इसके गेली मूल कोई भेजना तो इसने नया पैतरा खेल्या है नी बे, बहू ने सिखाया होगा यो। ते किसी बात कर माँ, बहू धोरे गया तो कोनी सूं मैं, फोन आया। मेरी जिसी सोच सै उसी बात करूं सूं मैं। और तेरी सोच सै नीची, तड़के कौन किसी बात होगी ना तो लेने देने पड़ जाएंगे। किम्मे सी बात। क्या ना मेरा इसमें? 2 साल का कोर्स है उसका, पूरा पढ़ाई दूंगा मैं। इसे कोर्स करवाओगे और हमारे नींबू महंगे करेगी। देख ले, यो पढ़ा के माँ, दो रोटी तो खाओगी वा। यो लाग रहा मास्टर। अरे बेटा, जवान छोरी सै अर साली हूँ। फिर? फिर मैं रुखाली कर लूंगी, तू कर लेगा, गाम राम की कुण कर लेगा? गाम नु कहा दे फलाने साली, दकड़े की साली, बेइज्जती कोनी सै उसमें? गाम में सांग करण जाएगी, कॉलेज में जाया करेगी, कॉलेज मत करा। अरे सांग तो कोनी हो जाएगा सांग। हाँ, काट दोगे सांग बेटा। बाबू, नहीं तो करो उल्टी बात। ठीक सै, मन्ने तो कह दी। तनु काम कर, सतीश का नंबर हो, तू उधर फोन करे एक बार। तू क्या नहीं इसने कहा करे सै? करे सै यो कहेड़ा। तो मेरा नंबर है कोनी माँ। अरे ठीक सै, तू किसी का नंबर गाम में राखी ना, तेरे ससुराड़िया नंबर सै सारे का। हाँ। उस तै बात करया कर बेटा, अर तेरी साली ने पढ़ा लिखा, अर मेरे विचार में ब्याह भी तू ही दिए, अर बालक जामिए ना। किसी बात गोद ले ले। छोड़ दे ना माँ। छोड़ दे ना माँ। मुंह कोन देखा, रिश्तेदारी मजबूरी में सै, अगले ने कह दी। के मजबूरी? कोई कोनी उनका करना है। नौकर रह जा, तू उठा ही पढ़ा सके हो। क्यों मजबूरी में पूछो पड़ी हरियाणा उनका है। ठीक सै माँ। मजबूरी। तोर तो बैठना बैठो। हाँ, टोटा जरा, हाँ, फायदा नूड़ बैठा कर बेटा, तेरी ससुराड़ जाई बैठ। तू तो हमने कहा तो मेरी लुगाई की बुराई करनी। ओ। कह मेरे ससुराड़ियां की, और थारे पे तीसरी कोई बात कोनी। हाँ, लुगाई तने खेत में बोई थी के? सुन ले बात। ब्याह के लिए आए हो गया मी। फिर? अगा पे आ गई थी वा लुगाई। बोलना भी कोनी आंदा, मेरी लुगाई। म्हारे किमे कोन लागदी वा, जिसे करतब करोगे ना, उसे बोले जावांगे। बाबू लाग और ना, तो तामे दिन रात लेकिन उसके गेली कोन पड़े रहो और। हाँ, उसके गेली कोडे बात कर लियो जिद्दे। अरे। बंदूक ले ही पड़ रहे हैं। बंदर सै के वा, माचिस लेके उसका पूंछ बाला। हाँ, ठीक। करण लाग रहे हैं माता मी। तै सारी हाण नु है। हंसी वाली बात। नहीं, अपने घर में एक बहू सै ढंग तै रखो है। अरे। एक क्यों, दो भी आऊंगी। के कोनी मिलता उसने? सारा सौदा करना है, ल्यावा है। कल तो पहले आवा है। जान दो बाबू, मैं अगला, अगला आप ले आओ सै। फिर तनखा, तेरी कमाई तै कितने लिया? पढ़ा लिखा की किसने करया है यो? दुनिया करे बाबू। हाँ। दुनिया करे सै। तने न्यारा जग कोन रोक्या। कितना खर्चा लग गया? उठे टेक टेक रुपये लिया सूं, ये बात आन लगी तने। ओहो। ओहो। ठीक सै बाबू, मैं कोन माथा बेटा, मारना मैं तो के, ओड का ओड पड़्या था तू, न्यू का न्यू। अर तेरे बाबू की झोली पाट गी थी, तू आया। हाँ। माँ, शाम ने मेरी साली आओगी, हाँ, और मैं मटर पनीर की सब्जी ले आऊं। डीजे बजवा दिए, स्वागत कर लिए उसका। आवेगी साली। सत्यानाशी काम दे बेबड़िया। हैं? देख के राजी हुई थी, थाली न्यारी फोड़ी 500 रुपया की, मेरा बेटा हो गया, बेटा हो गया। और के रंग चा करया, और तेरा आप नरिया खर्चा लाया, 10 अटड़ करूंगा, मेरा बेटा हो गया। तो के करा, हो गया ईद का चांद यो। राजी तो है। डाल के बेटे उसके, मुंडा थोबड़ा आला। राजी तो होए थे, हमने के बेरा ये दिखाओगा हमने। यो भाई का है कोनी, माँ बाप का है कोनी, यो बताओ, साली इंडिया के रगाड़े। काला सांप सै, किस्सा कोनी यो। यो तो न्यू सोचा है, बहू की सीख पाओगी, जाने उसने लिया के बिठा दे रे छोरे, कि तो मंदरा ही घर तै कढवा दिए बावला, घणी गहरी चाल के है ये। हाँ, या भी हो सकता है। हाँ। के करा थी? के करा? बस पुगा उड़े धोरे भी कोन खड़ी होण दिया। ठीक सै, मैं तो तेरे पर छोड़ दिया सारा सब, बड़ी सियाणी है तै। हाँ, तेरे तो बड़ी सूं मैं तो 20 साल। अरे बड़ी सियाणी बताऊं हूँ। हाँ तो मेरे तो बड़ी। ठीक सै तो। जा तू अपने ये घेर संभाल ले। अड़ का भरोसा के है? मेरे तो गोडे टूट लिए। पहली और सोच हो रही थी, उसकी और सोच होगी मनोहर की तो। तू ना सोच कर घर में सूं। ना करे। तू अपने खेत का संभाल। यूं तो ठीक समझ आए क्या हूँ। नहीं, नहीं, सुना, मैं खेत कड़े संभालू, उस धोरे जाऊं हूँ। सतीश धोरै, उस ताईं कह के आऊंगा, तैयार हो रहे हैं उठै। खेत संभाल, दिमाग खराब कर दिया इस टीम। खड़े हो रहे हैं, तैयार है। अरे वो आण की कह थे आज। अच्छा। छोरी खातर। ठीक सै। इब नाट आऊंगा मैं। तो मेरे सो ना जाड़ा कर, फिर बेटे तो बस के कोनी, और उरा मेरे तो कांस करेगा कि गिल्या। निशा, सही आ गई ना? रास्ते में कोई दिक्कत ना? मन्ने तो कोई दिक्कत कोनी हुई। अरे तो पहले फोन करते और ना, मैं घर ते ले आंदा तने। लिया। मंजिता। निशा। ठीक आ गई? हाँ, आ गई। क्यां में लाग रही है तू? मैं तो क्यां में ना लाग रही थी, भीतर थी, तेरी आवाज सुनती आ गई। मैं तो नू सोचू थी, अक जीजी बाट देखती पावेगी, पर या तो अपने काम में लाग रही, इसके काम में ना निबट रहे। बाट तो देखूं थी, पूरे 1 घंटा लेट है। अपने घर ते उरा तक 2 घंटे का रास्ता है, तने 3 घंटे लगा दिए। या चीज तो ही ना बोल। ये भी इसने उरे खड़ी रखेगी, बिठावेगी? तो बिठा दूंगी, बात तो कर लेण दे मने इसते। तो तू नू बता, या सवेरे की चाल रही है, इसने किमे खुआ प्या दे, आराम ते बैठ के बात कर ल्यो दोनों बाहण। के खुआ दूं? किमे खाण का लेके आया सै? नमकीन, बिस्कुट किमे तो लेके आया हो। ये क्यों आई, बीमार होगी? ए बेटी। हाँ। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै के? हाँ। तेरी माँ ठीक सै? सारे राजी। ठीक सै। तू ठीक सै के? हाँ, ठीक सै बेटा। वो शालू आई है स्कूल में ते, और दो कप चाय बना दे बेटा, सिर दुखै उसका, गोली दे दूंगी। माँ, मेरी भाण भी आई है और सिर में दर्द तो के बेरा इसका भी हो रहा होगा। माँ, दो घड़ी इससे बात कर लेण दे। शालू खातर चा तू बना ले, ना वा खुद बना लेगी, हाथ ना टूट रहे उसके। बेटी, किसी बात करे है, हाथ टूटे पाछे कोई चा बना लिया करे है? उसके आसंग कोनी जित कहूँ। माँ, उसके आसंग ड्यूटी, ड्यूटी पर है, घर ना आया पाछे तो वा कदे ठीक रहती है कोन्या। बेटी, तेरे पहली है ना छोटी सी लागी थी वा, सारा काम में हाथ बटा करदी। अरे पढ़ लिख के वा लाग गई ने तो तने सुहान होनी चाहिए। इब तो अरे माँ दूसरी बात, तू अच्छी बोली जा सारी, न्यू नहीं करया करे हैं, ननद सै तेरी वा। मेरी गैल तो वा और काम के भी हाथ ना लगावे, रोटी भी खाट पे चाहिए है। ठीक सै। जुकर उसके हाथ पे आएगा, 24 घंटे मेहंदी लागी रहे है। हे माँ। हाँ। क्यों जिद्दण लाग रही है तू? शालू खातर चा बना दे, हरीश खातर मैं ठंडा ले। ठीक सै। ठीक सै, तू यो सामान ले आओ तुम। भीतर ने। ले आई, मन्ने दे दे, उरे धर लूं, चाल ठा ले, चालूं। देख ले बेटी, फिर न्यू कहते हैं सासू खोटी हो है। देख कितनी बोल रहा है, तेरी माँ ने क्या सिखाई थी, के इसने? इसमें खोटी आच्छी कित्ती आगी, ये छोरी आण की बैठी कोन्या, जै पहले इसने उलाहने और देण लागी। यो तेरा काम सै तो सुथरा बोलना, ये छोरी चुपचाप खड़ी सै, किमे कोनी बोलदी ने, इसते भी कोनी बोलण देगे तू मन्ने। फिर माँ उलाहने क्या खातर दे है, राजी खुशी बतलाया करे। मंजीता, रुक जा ने, इब तो आई हूँ, सिर में दर्द ना हो रहा होगा ना, जब तू कर देगी। ए तन्ने कोनी बेरा इनकी बातां का, मेरी हद की छाती है जो इनने भुगत रही हूँ। है बेटी, न्यू तो ना बोले, हद की छाती ने बता मैं के करां हाँ। तेरे मन में आओ ने उतना काम करे है तू, और जिसा जी में आओ उसा खा सै, उसा ओढ़े पहरे सै, कदे मैं कही है तने? तो उसते फालतू मैं करूँ भी कोन्या। अर माँ, इतनी तो तुमने खुद तो सोचनी चाहिए थी कि शालू आई है तो या भी तो आई है, अर या मेरी भाण है, वा थारी बेटी है। चा तम बना लो दो कप, इसने भी दे दो और उसने भी दे दो, मैं मेरी भाण गैल बतला ल्यूँ। ये तो के बात होगी? तो किमे लागे है जब तो कहूँ हूँ, तमने इसकी खातर भी चा ना बनाई। ये तो के बात होगी, एक कप चा बनानी। ठीक सै, तू चल। क्यों बहस लगा? नहीं करया करती है। मौसी, सै तो या तेज शुरू ते, पर आड़े आए पीछे मन्ने आगा न हो ले, घणी भोली तू है। और काम लागे रहे, नू नहीं, नलकी नलकियां ना समझ, देखी सारी टूटी पड़ी है। हैं? और सोनू तो किम्मे भी नू कर दे, कभी कोई नुकसान हो गया। अरे, हाँ। के लिया है? यो तो मेरी साली का सिर में दर्द हो रहा है, वो सफर में चाल के ना आई थी ना, गोली ले आया। ठीक सै भाई, ले आया। हाँ। इन्हें तो संभाल लिया कर, देख नलकी। मन्ने यो है काम सै बाबू। पर घर का भी काम हो है। तो घर का काम रहा, तू रहा, छोटा छोरा रहा, वो कर लेंगे। सारा हम ही भाज भाज करी जाऊं। कमाल हो गया बाबू, मैं ड्यूटी कोन करूं? भाई ड्यूटी भी कर लिया कर, घर का काम भी कर लिया कर, कोई बात कोनी। नू देख सारी तिड़क रही गाम में। और ले आइए फिर, के हो गया? और ले पीछे नुए बना है। आग लागण दे सुसरी का, मन्ने ठेका ले राख्या। क्यों बोल लिया करता है? तो मन्ने ठेका ले राख्या के बाबू, सारे कामां का। हाँ, तन्ने ठेका उसका ले राख्या है, तेरी साली का। उसका आगे पाछे हांडी जा, गोली ले। घर में कोई मेहमान आ गया, के रोना पड़ गया तेरा भी? रोना कोई नहीं पड़ा, कदे मन्ने कही, कदे ल्या के दी हाथ सही गोली। उम्र देख बाबू तेरी। उम्र तो मन्ने दिखा है तेरी, दिखा जिसी तै बोले है। पानी मांगू, गद्दनी काना पर टाल के नू जा सरदने ही धो रखे। कदे पकड़ा है? जिसे लक्षण करेगा ना बाबू, ये आगे आ जाएंगे। क्यों, के लक्षण कर दिया हमने? करण लाग रहा बाबू, ये 10 रुपया पत्ता ले आऊं, तो नू कोनी कंधा माता, तू को आग लागण जीव को हूं मैं। तो मन्ने ठेका ले रख्या के सारा सौदा? ले रख्या। घर में तो और भी आदमी फूकते होंगे। हाँ, बस ये बोल लिए। ठीक बोलूंगा बाबू मैं। ठीक बोल रहा है। किमे काम सिर हो तो बोल मन्ने। काम सै, बताऊं तन्ने? हाँ, बता। मैं जा के आऊंगा, मन्ने लाई जा 5-4 दिन और खेत ने संभाल लिए। 4-5 दिन कोनी मेरे मामा, चाहे एक महीना भाइये, लेकिन खेत मेरे पे कोनी संभले। क्यों, संभले क्यां तै कोनी? संभले क्यां तै कोनी, तन्ने बेरा कोनी बाबू, सवेरे जाऊं ड्यूटी पे, सांझ आऊं हूँ। तो एक आधा बर जा भी सके है, कोई मांय तै मांय तै भेज के करवा दिए काम। वो मेरला भाई ठाली ने पड़्या है, उसने भेज दिए। भाई वो पढ़े है, सवेरे जा है और शाम ने आंदे रोटी पाणी खाई फिर पढ़ाई बैठ जाओ। कित जागा, उसने के बेरा खेत के बारे में? या बात तो मैं भी कह दूंगा, सवेरे जाऊं हूँ ड्यूटी पे, सांझ ने आऊं सूं। अरे तन्ने तो थोड़ा बहुत करोड़ा खेत का, उसने खेत में जाके कोनी देख्या उसने। तो मन्ने नौकरी मिल्या पाछे मन्ने भी छोड़ दिया, मन्ने भी कोनी बेरा खेत के बारे में किमे भी। ठीक सै भाई, यो तो हमने बेरा है। 5-7 दिन किसके जागा तू? अरे काम सै मन्ने, 2-3 कमीण काढ के आणे हैं। जरूरी सै कमीणे, अपना खेत का काम क्यों संभाले? क्यों सदा ए करया, ये मन्ने ओट राखी सै, थारी लगाई ली। ना ओट राखी, बेच दे। ना बेच दे, ये जानी बेच दे। तो फिर मैं भी कोनी करूँ तो। बड़ी मुश्किल तै करे हैं किल्ले वे। तो करे हैं संभाल बाबू तेरे किल्लां ने। ठीक सै, मन्ने तो चाहिए कोनी। सुन लिया मन्ने तेरा जवाब जिसा के देणा होता तन्ने। हाँ, बस। दे दिया तन्ने। दे दिया ना, दे दिया। थारा तो रोणा पड़ जा है। कोई घर ना मेहमान आ जाओ, किम्मे हो जाओ, थारा रोणा जरूर, माँ का और तेरा। किम्मे रोणा कोई नी, किम्मे कोनी कहंदे, ठीक सै तो करेगा, वो करेगा। और मैं खेत ने संभलवा दूंगा, आप संभलवा। मैं कोई गलत काम करूं बाबू, इसी बात करण मैं गलत की कहूं? कहण लाग रहा तू, बोला तू किम्मे करेगा, वो करेगा। तो किम्मे काम की कहूं, वो करदा ना तै, तेरी मर्जी तै करे तै किम्मे करे हो। नौकरी छोड़ दूं, तेरा काम मैं कर जाऊंगा, ल्या। बेटा मन्ने बेरा है, नौकरी करे है, और सारा गाम ने बेरा नौकर लाग रहा छोरा नौकरी पे। फिर? दुनिया लाग और दुनिया खेत का भी करे, नौकरी भी जा, और घर का भी करे हैं। तेरी ढाल कोनी करते सारे, खड़्या जवाब दे दे। ये मेरा जवाब सुन गया बाबू तने? सुन लिया मन्ने। सुन लिया। मन्ने तो कई दिन हो गए सुणदे ने, मैं बेशरम हो रहा हूँ, तो तेरे ताई कह दूं, अक मेरी औलाद सै, किमे मान जा तो या। ओ, मन्ने के बेरा बहुत ऊंचा गया था मारते। ऊंचा क्यों हुआ? नौकरी लाग्या, कोई प्रधानमंत्री बन गया था किमे, किसे कोनी सुणे। फिर मतलब या नौकरी की भी सुहाण कोनी तेरे पे? सुहाण क्यों कोनी, हम सारी चीजां ही सुहाण है। कहण लाग रहा यार, बोला नौकरी लाग गया, प्रधानमंत्री बन गया, मत किते घर बसण लेण दे बाबू, मेरा हाथ जोड़ूं तेरा आगे। ना उजाड़े इसने। हाँ, मैं उजाड़ा। उजाड़न लाग रहा बाबू तू। उजाड़न खातर ब्याह था। हैं? फिर? अक बहू ने नुए लिया थे, इसका आंधी उजाड़ी। शान कर दिया बाबू। नुए नौकरी लगा था, बस बात ऊपर नहीं आनी देनी। तो दुनिया के माँ बाप खराब की औलाद खातर, तन्ने के कर दिया अलग? तो माँ बाप खातर भी करे तू औलाद। नुए जामी जा भाई, म्हारी बुढ़ापा में सेवा करे, किमे काम लाग। थारे खातर के कोनी करता बाबू मैं? के कर? सारा घर का खर्चा डीड आऊंगी आँखां में गए। एक दिन तनख्वाह देनी बंद करूंगा ना, उसे दिन। तेरे लिए कमाई तो चाल रहा सारा खर्चा यो। एक काम कर ले। या फसल आना रिया कित जा है? एक काम कर ले, तेरी फसल ने भी राखिए तू करड़ी, मेरी सुन ले, अगले महीना लिया मैं किमे सामान को लिया के दूंगा, चला के दिखा दे। भूखे मर जाएंगे, भूखे मर जाएंगे। फिर चला के दिखा दे तू। तेरे काबू में रख ली तेरी तनख्वाह। फिर आगे तो मान कह दी, नुए खामखा में टाइट रखे, कड़े रुपये दे है तै, नुए आप वाले शौक पूरे कोनी होंदे ने। मिल जाए बाबू, तो हमने टाइम पर सब है। जिदे बात आऊं है। के कोनी मिले? हाँ, दुनिया के बूढ़ा बूढ़ी है ना, खेत में कमाओ ही भी। अरे कमाओ तो हम भी साईं भी। किते तै तो गाम हो लिया त्यार। गाम हो लिया, जिब्बे गाँव में कदे कहीं भी कोनी, अब मैं जाऊं किते। छोड़ बाबू, मन्ने कोन माथा मारना तेरे ते। बांध दो मनु रे, कुण में घेर दो, फांसी लगाई दो। मेरी साली आ रही है। हाँ। सुनेगी, के सुनेगी? सुणन ना, किमे कोन सुना बोलण लाग। संभाल ले उससे ना, मैं सुना बोलूं। बढ़िया बेटा। संभालना, बाहर तै कोई मेहमान आ जाए, उसकी संभाल करना फर्ज है बाबू अपना। ठीक सै, समझदार सा, मैं पागल सा। हैं? मैं तो कोन पागल कहंदा, तू आप पे आप में पागल बन रहा। पागल बना दिया मैं तो। गाम 2 दिन पाछे चले जाइए गाम, एक वो फसल वाला काम करवा के। फसल 2 दिन में हो जाए फसल वाला काम। 10 दिन लाग जाएंगे, 20 दिन लाग जाएंगे। सारा मेरे पे उठ रख्या, जणु यो करी जागा। कोन मेरे चालदी बात पा। धन भी तन्ने प्यारा लागे है। धन थारी खातर सही हो। ना, मन्ने कोन जरूरत बाबू। तो छाती पे धर के कोन ले जा मैं, थारी औलाद बरतेगी, थाम बरतोगे। मन्ने बीच में ना टोक्या कर, मेरा बाप तू 10 दिन जा, 20 दिन जा। ठीक सै तो कोनी कहूँ। ठीक सै तो। देख्या इतनी देर में लग गया नौकरी, सब की अधर ठा रखी धरती। मनीष। हाँ माँ। न्यू क्यां तै बैठे बेटा? बस न्यू ही बैठ गया था। ना भाई, उदास हो रहा है तो न्यू किस तरह बैठ गया था? अरे एकला फिर कूण में? न्यू था, मैं तो इस घर में बोझ ए हूँ। क्यों बेटा, ये बात किस तरह कही रहे? तेरा के कोनी? मेरा ने तम तो जमा राजी राजी बोलो हो। हाँ। और भाई तो मन्ने कुइयां ही देख ली, कुइयां ही बात कर लियो। बेटा, भाई में तेरे में बताऊं कितना फर्क सै? वो ब्याह रख्या सै और उसने लुगाई की बात माननी पड़े सै, ठीक है? और वो भी अपनी जगह ठीक सै, उसने क्या अच्छा कोन लाग्या तू? वा तो ले ठीक सै, फिर एकला मिला हामी जित्ते सुथरा बोले है, ये भाभी धोरै तो ले मन कोई दिक्कत कोनी भाई। गुस्सा भी कर दे, थप्पड़ भी मार दे, वा तो अलग बात होगी। हाँ। ये मैं कोई काम कुम की कहूँ भाई, पीसे पासे की। हाँ। तो फिर न्यू कह दी मेरे पकड़े भाई पीसे। मांगे थे तै? मांग लिए, एक बार मांगे थे मन्ने जारे घर भी। अच्छा। ले दूंगा, पर जिक्र ए कोन करया, बस मैं भी कोन कही, भाभी थी कही मन्ने, भाभी ने तेरा भाई पे ले। अच्छा। बस नू यार, बेबे देख कितना करे। बेटा, मैं भी सोची जाऊँ हूँ। हाँ। या ब्याह दी, फिर पढ़ाई मेरी भी गेली छुटेगी, दिखे। ना, बेबे न्यू कह सै, जितने भाई नौकरी नहीं लगा ना, इतने ब्याह ही कोन कराऊं। यही बावली है, आपकी जिंदगी खराब क्यों करे है? जिंदगी भाई, भाई खातर सोचा या, इसने न्यू बेरा है, ये बढ़ना तो सारा लाभ कोनी। माँ बाप बूढ़े हो गए, खेती में अनाज पाता है, उसमें वाए बस घर का काम चल रहा है भाई, आए गया बटेऊ चटेऊ लिकड़ ज्या, या पिलसण ला ले बेटा, मान ली। हैं? हाँ, या तो है, ये के बेरा नौकरी मिले ना मिले, या तो रह जाएगी। नौकरी ना मिले ना, तो इसी बेबे कोनी तेरी, किते न किते कंपनी में लवाओगी। हैं, 50-40 हजार रुपया का तने बना के छोड़ेगी या, इसी कोनी बाण तेरी। या तो करे रही कोशिश, फिर नु सारे सारा लाओ ने, थोड़ा जी भी करे, पढ़ने का भी जी करे, फिर दिमाग इसमें रोलिया में फंसया रहे। तू ध्यान ना करया कर बेटा, तू क्यों भड़क ले, तू सारे छोटा सै, हैं? छोटा तो सूं। बस तो बाप तेरा जीवंदा रहा, माँ रही, भाई रहा, ना बोले तो भी सै तो भाई। सै तो भाई। फिर, अर बेबे तेरे पे मरी जो जान छड़कण न हो रही वा, अर उसका दिल कोन टूट जाए फिर? तू इब न्यू काचा काचा जी करेगा तो बेबे धोरै दाऊं रहा कर हंसमुख। ना, उस धोरै तो मैं दाऊं ही रहूं। हाँ, तो उसने न्यू ना से होण दिए। भाई, भाई की यो, मतलब, मन में मानना है, हाँ, हाँ। दुख सा मानना है, कोनी है? कोई बात नहीं। भाभी का तने बेरा है सै, कुर्ते लत्ते मैं धोऊं सूं। कोई दिक्कत कोनी यार, कोई तू धो ले सै। हाँ, मैं आप भी धो लियो। हाँ, बस तो। ठीक सै ना? ठीक सै, तो मैं जाया हूँ, स्टेडियम में जाके आऊंगा आज। जाया कर, खेल आया कर कोई देर। हाँ। ठीक सै ना? अर ना मन में लिया कर बेटा, पढ़ लिख के न लाग जाएगा, इसी बात थोड़ी है के राम के दान तोड़ रखे, तू लागे कोनी, बेबे लाग रही है, अर भाई लाग रहा। ठीक सै ना? जाया। ठीक सै माँ। चा पड़ी है उड़े चूल्हे में, पी लिए। ठीक, ठीक। ले बावला, ये छोटा है तो क्या हो गया? सोच तो इसने भी सै, समझाई हो। अर ये नहीं सोचे बावली बूच सै। अन्य कौन मेरा समझदार सै, छोटा हो अर बड़ा हो, ठेस लागे जब तो सबने ज्ञान हो। अरे, मैं भी कर लूं कि मैं चाची, ए चाची। हाँ भाई। आ गई। आ गई? एक जोटा हो लिया, रुक्का मार दिया, चाची चाची कर दिया, नहीं तै कोनी इसके पहली। भाई, मैं तैयार होती, स्कूल का टाइम होने लग रहा है ना। ठीक सै, आ गई, मन्ने तेरे तै काम था भाई। हाँ, बताओ भाई, क्या काम था? मैं न्यू कहूँ था, वो टीचर के फार्म लिकड़ रहे हैं, और तन्ने बेरा तू नौकरी लाग गई थी। हमें ना बेरा कोनी के के फार्म लागेंगे इसमें, के के कागज चाहिए हैं। अच्छा। वो जीए का फार्म भरवा दे यार। एक काम करिए भाई, के जीए ने कह दिए मेरे पास घंटी मार लेगी, ठीक सै, मैं सारी डिटेल सेंड कर दूंगी। ठीक सै भाई, हूँ तो लाडली भाभी की मतलब ननद सै तू, उसे ने बताओ कि मन्ने किमी कोन बताओ। भाई, इसी बात ना, इब नो बताओ, इब डॉक्यूमेंट्स उसने नॉलेज ज्यादा है, तो उसे तो बताऊंगी, तू आधी भूल जाएगा, फिर न्यू कहेगा सालू ना बताई। या बात भी सै। तू म्हारे लठ बजवा देगा। ना। और उसने न्यू कह दियो, मैं तो फीस भेज देगी, मैं अप्लाई कर दूंगी फॉर्म। ठीक सै। नौकरी लाग रही, इतना भी तेरा फर्ज कोनी, मैं भर दूंगी यार, बोले फीस भेज देगी। अच्छा, ठीक सै, मैं फीस भी कटवा दूंगी। ठीक सै, फीस कै रुपये लागे, मैं बता दी, मैं गेर दूं तेरा खाता में। चल भाई, मैं फॉर्म अप्लाई करके और फिर पीडीएफ भेज दूंगी। ठीक सै, भेज दी। ठीक। सोनू भाई, मैं तन्ने टोहूं थी। हाँ बेबे, बोल। बोलूं के, काम था, मन्ने दो रुक्के मारे जब भी तू लिकड़ आया धोरे के। चक्की चला रखी थी, चून पीसूं था। भाई, मैं न्यू कहूँ थी, इब देख, आड़े रोज जा है कोचिंग, अप डाउन करे है, आधा टाइम इसका यूं वेस्ट हो जाए। तो मैं न्यू सोचूं थी, इसने दिल्ली एकेडमी में भेज दियां, मैंने बात कर रखी। भेज दे बेबे, बहुत अच्छी बात सै। रहना सहना, खाना पीना सारा उड़े होंदा होगा उसका। भाई, सारा सौदा रहना खाना उड़े है, प्रैक्टिस भी करवाऊंगे, टाइम टू टाइम पढ़ाऊं भी, ठीक है। तो पर ठीक सै बेबे, मेरे पे के बूझना लगा था फिर, बढ़िया है, तै के गलत सोचेगी? भाई, फिर भी डिस्कस तो करना पड़े है। और उससे भी मोटी बात या है कि 1.5 लाख रुपया लगेगा शुरू में एडमिशन करवावांगे तो, 6 महीना खातर लगेगा। 1.5 लाख रुपया? 6 महीना खातर भरवावे, वो सिक्योरिटी के रूप में भरवावे, आगे कदे बालक पढ़ भी ले और फीस ना देवे। चल दे दिए बेबे, फिर के बात होगी? भाई, मैं घर खर्चा भी दूँ हूँ और ये भी मैं इसकी पढ़ाई का सारा खर्चा ठा रही हूँ, कुछ मेरा खर्चा हो जाए। अरे, इतनी जमा पूंजी थोड़ी है मेरे धोरे, 1.5 लाख मेरे बैंक में पाऊंगी। तो बेबे, कहना के चाहो तू, मन्ने बात बता सारी। कुछ ना, मैं तो न्यू चाहूँ थी, 50-60 हजार मैं कर देती और 50-60 हजार तू कर दे, मैं कुछ एडवांस ठा लूंगी। किसी बावली बात करे, मेरे पर रुपये कित आवें थे? क्यों भाई, जोड़ा ही तो है तू, तेरे धोरे रुपये क्यां तै कोन्या? तन्ने न्यू बेरा है ना, मेरी साली आ रही है, उसका भी पढ़ाई का खर्चा सारा मैं दूं हूँ। भाई, वा तो इब आई है, इसा के खर्चा हो गया उसका? और वा तो कॉलेज में जा है, कौन सी जॉब की या कंपटीशन की तैयारी करे है? लत्ते, कपड़े, सौ सौ सामान आऊं सै। पढ़णिए बाळकां खातर ये मैटर ना करया करें भाई। अब सिचुएशन के है, कपड़े के हैं, अगर उसने पढ़ना है तो वा पढ़ सके है। इतना के तू लाखों रुपया ला देगा उसका कॉलेज पे? कमाल हो गए थारे तो, इन्ने बाबू बिरड़ावै सै, साली क्यां तै आगी, इन्ने तेरा रोणा पड़ गया। भाई, लास्ट अटेम्प्ट है उसका, नू तो देख ले। वो छोरा वो कामयाब हो जाएगा, 1.5-2 साल की मेहनत है, फिर उम्र भर बैठ के खाओगा। बेबे, लफंडर है वो, कदे भी कामयाब कोनी हो जिंदगी में। हो जा ने, उस दिन मन्ने कह दिए तू। किसी बात करे भाई तू? तो उरै गाळां मांडण लाग रहा, और दिल्ली भेज देगी ने, मैं नू कहूं अपना नाम रोशन करके ना आवैगा वो, ऐसा नाम कढ़वावैगा अपना। भाई, बड्डा है तू म्हारे तै। अरे और कम है, वे कम है, तन्ने तो सोचनी चाहिए। और क्यों नाम कढ़वावैगा? आड़ै कित आवारागर्दी कर ली उसने। मेरे गेल जा है, गेल आवै है, दिन में भी पढ़ै है। एक बात बेचारा ग्राउंड खातर भी टाइम काढ़ै, घर का भी काम करे है। कौन, 3 साल हो गए उसने प्रैक्टिस करदे, ना लाग्या, इब तू नौकरी लगवा दे। तो फिजिकल एकला जरूरी कोनी, पेपर भी तो क्लियर करना पड़ै है। और इतनी एज भी थोड़ी है उसकी, अब 3 साल पहले लाग जाता वो। इब दिल्ली आप ही संभाल के ना आवांगे उसने, के करे के मैं संभाल लूंगी भाई, तू सारा लगाता हो तो बता। मेरे पे कोनी बेबे 1 रुपया भी। हर बार हाथ ना लाया करें भाई, ठीक सै? तेरे छोटे भाण भाई हम, मानूं हूँ तेरी घर गृहस्थी बसगी, पर म्हारी खातर कोई जिम्मेदारी कोन्या। तो नौकरी कोन लाग रही बेबे? करोड़ों कमाऊं मैं नौकरी में। तो मैं करोड़ों कमाऊं सूं, मेरे 40-42 हजार रुपये तनख्वाह, इतनी तेरी भी सै। ठीक सै भाई, गलती होगी, लागा मैं। गलती वाली कौन सी बात सै इसमें? कोई ना। तेरे तो बस वो एक सुई घूम रही सै, भाई ने नौकरी लगवाऊंगी। कित लागेगा नौकरी वो? भाई, तेरी साली लेट हो रही होगी, छोड़ आ कॉलेज में। छोड़ के ना आऊंगा उसने तो मैं। साली लेट हो रही होगी, ना हो रही होगी। छोरी, मन्ने 1 घंटा हो गया है देखते आने, इस फोन तै बाहर नहीं लिकड़ी है तू। बाहर बैठी हूँ मैं, के मैं थोड़ी बैठी सूं। बंद करके धरण की कही है। 24 घंटे फोन चलाना अच्छी बात ना होती। किसे टाइम किताब भी ठा लिया कर। तन्ने बेरा है ना, माँ ने पढ़न खातर भेजी थी। ये तो मैं पढ़ूं ए सूं, अर कॉलेज में तै आए पाछे ही चलाऊं थोड़ी देर फोन। उड़े तो पढ़ूं ए हूँ, 10 मिनट फोन चला लूंगी तो क्या हो जाएगा? तू पढ़े है ना, तो तेरे हाथ में मन्ने किताब पावे, फोन कोनी पावे लाडो। फोना में भी पढ़ाई आवे है आजकल, इसी बात कोनी अक बस फोना में वीडियो और ये फोटो और ये चीज चाले है। इब तू जोन सी पढ़ाई करण लाग रही थी ना, मन्ने दिखे थी, मैं अनपढ़ थोड़ी हूँ। ए, वो तो मैं कॉलेज खातर एक आधी ड्रेस देखूं थी, नई मंगा लूंगी ऑनलाइन, मन्ने जाना ना पड़े। दुकान पर तै ले आइए, डेली कॉलेज में जावे है और टाइम तै छुट्टी हो जा है। दुकान का बेरा है, जाए पीछे तो 70 ढाल की तो ड्रेस खंडवा दूंगी मैं, और पसंद आवे ना उनमें तै एक भी, तो इसतै अच्छा ऑनलाइन पसंद करके ना टक दे ही घरां ए पकड़ा जाएंगे। ये सारी तेरे पसंद आ जा है, है ना? एक आधी आवे है। झूठ ना बोले, जितनी ऑनलाइन शॉपिंग करवा रखी है ना, मन्ने सारी दिखे हैं ये। किसने करवा रखी है? तन्ने कर रखी है। हाँ तो कोई बात कोनी फिर। और माँ तै कहूंगी ना मैं या बात, मका माँ देख ले, एक आधी बार फोन ना चलाना तो तन्ने धमकावेगी। कह दिए बेशक, फोन चलाना इतनी अच्छी बात ना होती। पहली बात तो अपनी आँख खराब करा, दूसरी अपनी पढ़ाई खूटा, जरूरी है के? माफ कर दे, माँ ए बहुत सै, तू दूसरी माँ मत बना। वा 24 घंटे मेरे ते इसे प्रवचन दिया करती, अक छोरी न्यू कर ले तो न्यू आच्छी लागे, न्यू कर ले तो न्यू आच्छी लागे। मैं तो सुन सुन के माथा पकड़ के बैठा करती, अक माँ का यो बटन कित रुकेगा, अक बंद होगा अक नहीं। फिर तेरे ते बड्डी ना हूँ के मैं? 2 मिनट कर लूंगी ना, एक बात बता। पढ़ लूंगी। तेरा पढ़ाई में जी ना लागता हो तो तेरा ब्याह कर दूं? पागल हो रही है के? इब्बे थोड़ी ना ब्याह करा लूंगी मैं, इब्बे तो पढ़ूंगी। मतलब चट भी तेरी, पट भी तेरी, पढ़ाई तन्ने नहीं करनी, ब्याह तन्ने नहीं करवाना, फिर के करा? गाम की दादी बना दां तन्ने? बुआ तो मैं बना रही हूँ, दादी ना बनना। ब्याह का टाइम होगा जब ब्याह करा लूंगी। और देख मेरे बालां में ना, देखिए चिर सी होने लग गई। काट दूं? क्यों काट दे? नू तो बाड़ में गई बात कहनी है, अक ले मालिश कर दिया करूंगी सिर में। थोड़े थोड़े नीचे तै कटवा ले। हाँ बेबे, मेरे बालां कै हाथ ना लाइए। ए, मैं नू कहूँ, ये थोड़े थोड़े कटवा ले, इनकी चिर खत्म हो जाएंगी। बेबे, क्यां खातर कटवा ल्यूं? मुश्किल तै खुबाद करके तो ये ओड़ जोड़ करे हैं, इब तू काट दे इनने। हाँ, बहुत बढ़ जाएंगे फिर मालिश करे पाछे। रहन दे, थोड़े थोड़े कटवा लिए, ए बस इतनी। रहन दे बेबे, तेरे ते बालां का जिक्र के कर दिया? राम राम देवर। हाँ, मैं ठीक सूं, बैठ जाओ। राम राम साली। राम राम। ठीक सो? कत्ती ठीक। ले, खा ले नमकीन। खा ले। खाओगे के? ले दे दे, इतनी प्यार तै ले, ले दे, खा दी काट। इतनी देर में तो सारी ले ली। भाभी तो देनी हो ना। ले तू या मेरे ते दे दे सारी। ना, या तो रहने दे। मैं न्यू कहूँ था, नाम भी के करा था? खराब हो रहा है। पंखा तो मेरे कमरे का ही खराब हो रहा है, और कौन सा हुआ था? अच्छा, मैं तो सोनू तै कहूँ था, मगर ये तो जाड्डे आगे, के जरूरी है? जरूरी क्यों कोना? के बेरा कदे चलाना पड़ जा। इनका जाड्डे में भी पंखा चाल लिया करे। अच्छा, सोड़ ओढ़ के सोया करे। और सोड़ ओढ़ के सोया पाछे पंखा चलाना जरूरी है ना। और राहुल ने साली कद आगी? जब तने देखी, जब आगी। ये भी आएगी। ए झूठी, क्या खातर बकाण लाग रही है उसने? तो के हो गया, मार लेण दे दो बात। उरे ही पढ़े है या। उरे? और? ये एडमिशन करवा दिया के? हाँ राहुल, एडमिशन करवा दिया इसका। एक महीना हो लिया मन्ने आए नै, इब न्यू कह कद आगी। तो गांव में कोनी रहता बाहर लाग रहा हूँ निशा। तू तो बाहर लाग रहा है, मैं न्यू कहूँ थी राहुल, निशा गैल तेरा रिश्ता करवा दूंगी। अच्छी बावली बात करण लाग रही है भाभी, तन्ने तो वो ही काम कर दिया। बगल में छोरा गाम में नहीं हो रहा, थारा मनीष रहा है, उसका करवा, मेरे तो घर के अपना आप कर देंगे। मनीष तो है, पर वो किसे कर्म का हो जब ने, our new कह्या करे, बिना आंगली लगाए छोरा कोनी पाया करे। तो मैं तो अच्छा भला मेरी भाण बताण लाग रही, अर तू रह्या, ब्याह क्यों ना करवा सकती? ना भाभी, ये सरकारी नौकरी में जब तक ये बात नहीं बनेगी ना, इतना रिश्ता कोनी करवाऊं। ठीक सै, मत करवावे, मेरी भाण के कवारी बैठेगी। बाकी इस घर में तो लेके ना हूँ, जितनी मैं दुखी पा रही हूँ, इतनी ये पाओगी। क्यों? फोड़ने थोड़ी हैं इसके। तो भाभी ऐश कर रही है। और थारे घर में दो दो नौकरी रही, बढ़िया ताऊ कमाण लाग रहा खेतां में। छोरी की नौकरी कदे अपनी हुई है के? फिर ईब ती ना ब्याही है शैलू, ठीक है, तो थारे घर में रपिये देंदी होगी वा? देवर, कोई बाहर ना दिया हो किसे तै। कोई किसे का ना होता, सब अपने रपिये जोड़े हैं, बेफालतू के रपिये कोई ना भरते। भाभी, शैलू के गैली वो डोड रहन लगा था, मन्ने बेरा मेरी भाण किसी सै। फिर तुम शैलू के गैली नौकरी कोन लागे, तमने इतना ही बेरा था तो? वा पहला लागी, मैं पाछा लाग गया हूँ। लाग तो गया ने, किसे का भला कर लो, न्यू सोचे है, मेरा तो बुरा करे है, बता। अरे, ये तो कोई बात कोनी, कोई दिन में मेरे सरकारी आले लिकड़ आवेंगे, ये तो प्राइवेट काम करूँ मैं, हैं? और गैलो ना अपना पार्ट टाइम बिजली वाला कर लियो। इसमें तो इतना घमंड इब्बे है, वो सरकारी नौकरी लागा पाछे क्यों किसे ने बख्शेगा? क्यों? मन्ने के दहेज मांग लिया किसे भाभी? फिर मेरी भाण भूंडी है के? तू बड़ दे ब्याह करने लाग गया। मैं म्हारा रिश्तेदारी मेरी बुआ ने देख राखी है। ये भी वाहे बात सही, मतलब, बढ़ने तो ऊपर के चला जा भाभी, न्यू बता। अच्छा, बालकां का तो खेल सै कोनी, अगले भाई अपना आपे कर लेंगे। फिर ठीक सै, देख राखी है तो हम तो और किते देख लेंगे। इब्बे ना करा, न्यू ना देखे है। ना, मैं देखण लाग रही हूँ, लाग रहे हैं डिस्कस करण, ब्याह कर दे ना करना, ब्याह कर दे ना करना। मैं तो हाथ जोड़ अरे मेरे तै तो पूछ ले, मन्ने ना करवाना इब ब्याह, और तेरी गेला तो मैं कदे भी ना करूँ। ले, मन्ने कद कह दी फिर? अरे तेरे देवर गेला भी ना करूँ। अरे बुआ, मैं तो उसकी गेल करवाती भी कोन्या, मन्ने बेरा है, उरा आया पाछे तेरे कर्म कति फूट जाएंगे। एक बार न्यू देखूं, एक बार न्यू देखूं, एक बार न्यू देखूं, फिर न्यू देखूं। भाभी, जो म्हारा गाम में आगी ने बे, कदे किसी के कर्म ना फूटे, ठीक है? रहण दे राहुल। खातर तो तरसैं हैं लोग। जिसा घर सै ने, मैं अच्छे ढाल जानू हूँ, और मनीष ने तू जानता कोनी, वो भला कोनी, किसे कर्म का भी कोनी वो। भाभी, 3 साल हो गए आई ना, ठीक है? तन्ने के बेरा म्हारा गाम का अर मेरे ताऊ ताई का? आदमियां का तो 1 मिनट में बेरा पाट जा, मन्ने तो फिर भी 3 साल काट दिए उरे। देख भाभी, मैं तो तेरे ते एक बात कहूंगा, मैं तो हूँ बाहर का, और अपना घर क्यां की बात है ना, बाहर नहीं बताया कर। या बात तो सही कहे है। तन्ने भी सही गलत का बेरा है के? तेरी बारी है, बोल तो ले। ये मैं तो बोलण लाग रही हूँ, पर तेरे पे न्यू बूझूं, तन्ने सही गलत का बेरा है के? भाभी, पागल सै के या, जो इसके किम्मे समझ में ना आंदी। ना देवर, पर तू घणी स्याणी बना जाएगा इसने उरे बैठ के। तू छोड़ ना भाभी, न्यू बता, इससे कमरा परला का है? परले का है, जा कर दे ठीक। ठीक सै। इन्हें तो खा ले, पहला नहीं मारते दे जा। हमारा घर तक ही बैठा ले गया। आहो, तमने ठा के लेके जाओगे, घर भी थारा ए है, मन्ने के लेना है। बेबे। हाँ। तू बड़ी होगी तो इसका मतलब किसे होगी गेला ब्याह की बात कर देगी के मेरी? पढ़ण आ रही हूँ, पढ़ लेण दे। हाय, फिर बढ़िया छोरा है, सुथरा है। तो चाल, इसकी शकल सुथरी, मेरी गेला मैच खावे है, आ कर लेगी। ओहो, तू है उर की परी है उरे। लव मैरिज करूंगी, देखिए। के बोली? और के? माँ ते बताऊंगी फोन करके, तेरी बेटी लव मैरिज करे है। माँ ने बेरा, माँ ने खुद ने कही है, अक म्हारे ते फिटवा दिए बेटी, जिंदगी तन्ने बितानी गेला। चाले पाड़ दिए, सच में कोई पसंद कर रखा है के? कर लूंगी, ना करया तो क्या हो गया? जब बे इस फोन में बड़ी रहे 24 घंटे, इब ठा के और अलमारी में ताला बंद करके धरूंगी। ना बेबे, देख, फोन दे दे, फोन बिना काम कोन चले, वो प्रैक्टिकल आओगी, वा करनी है फिर मन्ने पूरी। नू कह दे ने किसे का फोन आओगा, बात करनी है मन्ने। तेरी कसम, फोन किसे का कोनी आया, इब्बे कोई कोनी, मन्ने बताई है लव मैरिज करूंगी। फिर या के बात हुई? कोई तो नू कह रहा घर आले पसंद करेंगे उसकी गैल ब्याह करूंगी, या तो नू कह मैं तो लव मैरिज करूंगी। दुनिया बदल गई, मैं भी बदल गई और तू भी बदल जा। मतलब बदल गई, बदलूंगी नहीं, बदल गई। मैं कहूँ छोरी, के लको री है, साची बता दिए। कुछ भी ना लको री, काचे काट, बेबे के ब्याह में खूब धमाका करिए। हाँ, ये मसके लगाणे तो सीख राखे हैं कॉलेज में, ये सीखण जावे है, दो आखर ना सीख ले, लव मैरिज करेगी या तो। गोड्डे दुखण लागे। के हो गया माँ? ए बेटी, के हो गया? गोड्डे दुखण लागे। जो जो मालिश करवा ले, मालिश तो करवाओ ना, वो तेल ल्या के धर राख्या नुई। ए, सांझ ने सोण ध्यान करूंगी बेटा। माँ। दिन में तो बास ही आवे। वो मैं न्यू कह थी ना, तैयारी कर दी हूँ कि कपड़े कपड़े प्रेस कर दी भाई का? कर दी। अच्छा, उसे बता दी ना, न्यू कह तड़के किते कोन जाणा, भेजणा तड़के वो दिल्ली। या बात तो कोन कही बेटी मैं। माँ, वो लिकड़ जाएगा के तोड़े। के तोड़े तो कड़े लिकड़। मैं तो रहा, पैसे के हेरा फेरी में लाग रही थी, मैं कहा हो जा। तो तू फोन फाना में बात कर लियो तामी। माँ, मेरा हो रहा दिमाग खराब, ना तो कर लियो मैं फोन। दिमाग खराब क्यां तै हो रहा बेटा? दिमाग खराब वाली तो बात है, एक बात बताऊं, इसे भी भाई होया करें। मेरा भाई तो मैंने वह देखे है ना माँ, अपणा भाण भाई पर जी देण ने तैयार रह। अर एक मेरा भाई देख ले, इसने कोई फर्क ना पड़ता, इसके भाण भाई के करे हैं, इनकी जिंदगी खराब हो है कि ना हो है, सब अपने तो इतना अपना आप खुद खुद का हमायो और किसे के बारे में ना सोचता। इब गई थी मैं इसके धोरे, मैंने भाई मखा 1.5 लाख रुपया लगेगा, 50-60 हजार मेरे धोरे पड़े हैं, मखा तू कर दे, तू तो खर्चा भी कोन देता। मुंह पै नाट गया, बोला मेरी तो साली आ रही है, उसका कॉलेज का खर्चा, उसके कपड़े का खर्चा। हाँ बेटी, तने खूब बेरा है ना उसका। और कई बार पहले भी टोक के देख लिया, मनीष भी करुण करुण करा था। माँ, जब दुख होवे तो न्यू बता, सासरिये तो इतने प्यारे। और मेरे भाई की जब न्यू कह दे है के आवारा है यो तो, यो नौकरी को ना लागे, आवारा है क्यों? के आवारागर्दी कर दे, कद उलाने लिया आया वो? मनीष के कानां में पड़ोड़ी पाऊंगी ये बात है। मनीष भी उदास हो रहा था, माँ एकला बैठा था, बेटा के बात है? न्यू बोले माँ, मैं इस घर में बाहर हो रहा हूँ। तो माँ बेटा, या बात ना कह। भाभी कसर ना छोड़ती, आपके भाण नु ही बुलाई उसने छाती पर मारे। हाँ, दिखाण खातर है भाई, हम इसका खर्चा ला सकां, तमने कोन देवां। फिर के मिल जाएगा इनने? चलो, तो आज नहीं तड़का कामयाब हो जाएगा, हम थोड़े और दुखी सुखी हो लेंगे। फिर? मेरी बात सुने, मेरे धोरे गंठी पड़ी है बेटा, सोने की, अर एक नाथ सै। अरे माँ। हाँ, के काम आऊंगी, आठ में काम आ बेटा। बनवांदे अच्छे लागां, डिगांदे अच्छे लागां, किसी बात मेरी बात सुन बेटा, जो आंट लाग जा ने, जिद रात का गहना यो यो है, किस पे मांगेगी तू, छोरी की जात है। और तेरे बाबू ने लेना देना छोड़ दिया, छोरे ने सौंप दिया, छोरे ने इसी मुट्ठी भींची, 5 रुपया के भी चोर बना दिए। न्यू कहवे है माँ, बोला, मैं के खर्चा ना लगांदा, 40,000 कमाऊं, थोड़े हो मखा 40,000। 40 थोड़े हो उसके। सोच के चल। सही बात सै। न्यू ला ले इसका भाई, पढ़ाई का और अणका ला ले, 20,000 रुपये तो दे सके माँ बाप ने। 20 रुपये कोनी अपने नाम नहीं दे सके ने, 20,000 में खूब फुल खर्चा चाल सके। चल, मैंने नू कोन चाहिए थी इस पर पैसे। करीब नू बेरा था, छोरा ने 6 महीने की फीस है, 6 महीना में जोड़ लेती, हैं? तो 1.5-2 साल का अगला का कोर्स है, अगले गारंटी ले, एक नौकरी लगा के काढेंगे, वा जिम्मेदारी उनकी है। हाँ, सही, तन्ने तो लगन हो रही है, इसका तो न्यू सोचा है बराबर में, कदे तेरे तो ऊंचा चल्या जा। यो वो भाई कोनी, जो भाई ने भाई साम्या करे। यो तो जड़ काटा है माँ। टांग पकड़ के गैल ने खेंचे है तो आगन चलता यो कोन्या, करवा तो बन्नो रही है। सासरिया का कहना मना, साली ने कोन्या कहता। मैं बताऊं शालू? अर ना बताओ मैं। हाँ। इब ले आई। तम ही कहा करते, बोला, बेटी तेरा इब ब्याह ना करा, लोग बोले हैं। हाँ, हाँ। इब साली ओड़ रह गया, कोना बोले? सही, बोलने तो सही, बोलने क्यों कोनी? पानी ये सारे उड़े जड़ में बैठे। जड़ में बैठे हैं, आंदे जांदे भी दांत पाड़ दे लकड़े बारणा के, ना अपने बारणा के, के मतलब था न्यू? ढिंगरा। कुछ ना दिखता इसने, कुछ भी ना दिखता माँ। के करां बेटा, माँ तो वाही बात सै, सोची तो के राखी थी, बनगी के राखी। देखो माँ, शाम तक में जरा इकट्ठे हो गए तो ठीक सै, कि थोड़े ते करी तो है कोशिश, और जे ना हो तो मन्ने वा घंटी दे दियो, देखो। वा ले जी बेटा, किम्मे आट कोनी होंदी, मैं के पैरा बेटी तो। ना ताने देंगे। मैं किम्मे कोनी बताऊं, ना ताने बताओ, सीधा कोर मांगण ना खड़े हो। मैं दो तनखा कटी है, तेरी छुड़वा दूंगी। अच्छा, आ कोर मांगण ना खड़े हो लेगा ये तो, न्यू कहेगा इसने दे दी, मन्ने कोन दी। जिंदगी भर हक लिया है, जिम्मेदारी पे तो कदे आया कोनी हो। ठीक, इसने घर में जामण का जिम्मेदारी कोनी, हक सै हर चीज पे। हाँ, हक पर खड़े हो ले जाए। मन्ने तो सांसें कोन पाड़न दे, धणी बीर दोनों ही। किम्मे बोलो चाहे। छोटनिया जिस दिन नौकरी लाग गया ना, सबके मुंह बंद हो जाएंगे। ठीक है, ये न्यू कहे ना आवारा हांडा है। हाँ। ये न्यू कहेंगे, "किस, हमने तो बेरा था, यो कामयाब होगा।" हाँ, पाछा उस बल करेंगे। ठीक है, टेंशन ना ले तू, तेरे भी आऊंगे सुख के दिन। टेंशन तो बेटा क्या किसे, टेंशन तो तैं ओट राखी मेली तो। तो के करां माँ, ये माँ बाप मरदे थोड़ी देखे जांगे। सही कह। और भगवान ने इसे दिन दिखाए हैं तो कुछ करण सोच समझ के दिखाए। अरे मेरे तो कई बार तो न्यू आवा मन में। हाँ। यो क्यां जोगा सै, बहू सै या किमे काम करदी ने, इस तै इनके गुदड़ न्यारे धर द्यूं ने, तो यो भी खुश है और आप भी खुश। माँ, इब टेम कोन्या हो। या बात भी ठीक कह सै। इब अगर न्यारे बैठा दिए ने, तो नू कहेंगे, अक सब किमे ले दे के नौकरी लगाया है। हाँ, सही कह। इनकी छाती पे मेहनत करवा के नौकरी लगवाऊंगी, जब तो इन्हें बेरा पटेगा। सही कहे बात भी। ना तड़के है ना छोरे की मेहनत पे कह देंगे, ले दे के लगवाया है, जब तो हम न्यारे गेरे। या बात भी ठीक है। इब टेम कोनी माँ, और हाय कोनी गेरना चाहती, पहली बात है या। ना बेटा, ठीक सै, तेरी सोच है ना। पड़ेगी छोरा फिर। तेरी सोच बहुत बढ़िया बेटा, तेरी सोच के अनुसार चाली जा, कामयाब तू होगी, भाई भी हो जाएगा। बस माँ, आंदे दिन ही तो 1.5 साल। फिर मेरा के 1.5 साल? मरिया धोखा कोनी फिर मेरे। बस। हाँ, भगवान वैसे भगवान म्हारी उम्र भी लावे। ना, ये थारी तो क्यों लावे बेटा? खाई कमाई बैठी। माँ बिना ना, चाहे किमे हो, माँ बिना कुछ ना जिंदगी। या तो सही बेटा, समझणिए के लिए तो। माँ तो है ना, चाहे किसी हो, पर बैठी दिखणी चाहिए। वह सबके में। हाँ, उसमें सबके मिल जा। सबके में। और माँ ना हो ना माँ, तो कितनी दुनियादारी, पैसा कुछ हो। बारणे बड़ती बोल मारेगी, "माँ।" जिद्दे आ गई भाई, चालू आ। ठीक सै। ठीक सै। भगवान मेरी माँ ने इसे दिन ना दिखावे, गरीबी देख ली, सब देख लिया। हाँ। ये तो बस हांसण के और मौज उड़ाण के दिन है। ठीक सै बेटा, तेरी जीभ फड़ो मत, न्यू कहूं सूं भगवान थारी सुणो भाई, बाण भाई की। बस तो, और तो चिंता ना करया कर। ठीक सै तो। के हो गया, क्यां चिल्लाण लगी ये? ये के, वो मुकदमा तैयार कर देंगे। उन्होंने कहा पढ़े, देखिए माहौल है पढ़ाई वाला। दोनों जिद्दे हैं। देख। मैं बताऊं के बाण ने बाण कोई कोई अच्छी लाग्या करे है। यो तो ले आया सोनू तो। बैरखाने में ले रखी अपने यार। हाँ, ले रखी। अच्छी कुछ ना लगी थी बाण, दोनों काट करे सैं एक दूसरे। सही कह सै। वो सौदा कोनी माड़ा। सही कह। अरे ये जो कट्ठी ब्याह दे इनके करके, तो अलग ही माहौल होता है। गाम में नाम कटवावे दोनों, या तेज नी सै ने, सुधी दिक्कत आई थी। ये इसते तेज सै। अच्छा? और मैं तो बोलती सुनी थी। हाँ। न्यू बोली, मैं तो मेरे पसंद की शादी करवाऊंगी, न्यू करवाऊंगी। हाँ। मेरे तो न्यू आई मन में, कदे आड़े काला ना करवा दे, कदे क्यों ल्या रखी सै आड़े। वही बात सै। हाँ। तू तो पढ़ण आई है ना, बता मैं क्या नहीं थी, मेरे तो कड़े बतलाऊं थी, मैं तो चलती के कानां पड़ी थी बात है। वा न्यू कहती, पढ़ण आई सै, ये गुल खिलाऊंगी। हाँ, ये कर रही थी। देखिए, ध्यान रखिए तू अपना, तो करा तो अपना हिसाब है। फोन सा ठा के ने फिर दोनों जनी नाचे थी, लप लप करे थी, मैं करी जान दे। वीडियो कॉल करती होंगी घर आपके। हाँ, वो वाई करती होंगी। ए माँ, बस अपने घर का ध्यान रखिए। ठीक है। पाछे म्हारे मामा से किमे करो। हाय, इसका क्यूकर ध्यान रखूंगी मैं? इससे तो मन्ने बोलण भी कोनी देवा। अच्छा। और ये टाइम तो तड़के चले जाओ, भाण भाई सा ना आओ सो, आके ऊपर चढ़ जाओ, पढ़ण लग जाओ, तब ना क्यों रे बेटा। ये नारद मुनि धर तो मैं रहूं सूं सारा दिन। सही काम है, हाँ, बात। चल, छुटवावांगे तेरा पीछा, तावले, टेंशन ना ले। करड़ा काम हो रहा है इनका तो। ले, चाय बना ले तू तो। बना ले बेटा। और मैं लेकर आऊँ। और किसी कॉफी पियाओगी, देख। न्यू कह दे, बहू अर बेटी में फर्क कोनी हो। बेटियां का फर्ज बहू निभा दे, तो बेटियां ने कौन याद करे? बेटी तो बेटी हो सै। ओ, बना ले बेटा चा। हाँ, कित चल रहा? दिल्ली जाऊँ अभी। 1.5 लाख रुपया का आग लगा के तो दिल्ली पहुंचा जागा, नू तो मन्ने भी दिखा है। थोड़ी घणी शर्म ना आती के? 1.5-1.5 लाख रुपये लाग्या करे तेरी पढ़ाई में, इसा के रचेगा तू? भाभी, तन्ने कौन से रुपये दिए हैं? अरे पढ़ूंगा तो रुपये भी लगेंगे। ओहो, कसूते टोरे में बोले है। मान ली मन्ने, रुपये मन्ने ना दिए, पर किसे ने तो दिए हैं, गए तो वे घर में तै हैं, के ऊपर तै पड़ गए? ऊपर तै क्यां तै पड़े थे भाभी? अरे मेरी बेबे ने दिए हैं, या है मेरे भगवान। सही कह है, थारी तो भगवान या है, फिर हमने क्यों तली में बिठाण लाग रहा है, बस लेण दे। तो भाभी, नौकरी लाग जाऊंगा, सारे रुपये भी कमाऊंगा, सारे काम होंगे, ठीक है? नौकरी लाग जाएगा, रुपये कमाओगा, कौन सा म्हारी खातर कमाओगा? देख के खर्चा कर ले। इसा तू पढ़ाकू कोना कि 1.5-1.5 लाख रुपए तेरे ऊपर लगा के और फिर तेरे हम किमे ले लेंगे ना। इसे तू अफसर कोना बने कि तन्ने इतनी बड्डी नौकरी मिलेगी, लाख 1.5 लाख तेरी महीना की तनख्वाह पाओगी। तो छोटी मिल जाएगी, नौकरी तो हो जाएगी। फिर नौकरी हो जाएगी, अपनी मेहनत करके लाग ने, रुपये फुकाण लाग रहा म्हारे। तो रुपये मैं धक्का तो जांदा ही कोनी, मैं न्यू कहंदा हुआ, मैं तो, मन्ने दियो 1.5 लाख रुपये, मेरी बेबे ने आपे दिए हैं। ले तो लिए, और तेरी बेबे धोरे के ऊपर तै पड़ गए, वे दिए तो किते न किते तै माँ ने है, बताओ बेशक मत साची। फिर माँ किसकी है? मेरी कोनी माँ? फिर माँ तेरी है तो थारी एकले की है, म्हारी कोनी लागती किमे भी, हक तो म्हारा भी होगा माँ पे। तो हक सै ने तो न्यू कोन कूद्या करे, ठीक है? अच्छा, तू आज मन्ने नू सिखावैगा कि मैं कूदूं हूँ, के करूँ हूँ? मैं तो भले की कहण लाग रही हूँ इस घर के, और इतने रुपये कोना लगाया करे। मैंने तो लगा दी। मैं नू कहूँ, मनीष इन बातां में किमे ना ले रहेगा। इस घर ते अठन्नी भी नहीं जाण दूंगी, जे अपणे आली पै आगी तो। तू किमे जोर लावै ना, वो लगा लिए, भाई ने भी ला लिया, और तू और लगा लिए किमे, ठीक सै? हाँ, तन्ने 1.5 लाख रुपए में गए मिले, और देण आले वे बैठे हैं, म्हारे घर में आग लगा देता हूँ। तन्ने नौकरी मिलनी कोनी, इन रुपया ने भी फूक दे। यो घर तेरा है, म्हारा है? थारा कित तै है, ब्याही आ री हूँ इस घर में, तेरे बराबर का है। भाभी, इतनी क्यां तै बोलण लाग रही है? अर कौन से तेरे घर क्यां लेके दिए पीसे मैं? अच्छा, तो थारे बात या थी कि मेरे घर के रुपये देंगे, जिसने छोरी दे दी ने, उसने सब किमे दे दिया और थारे टूट ना रहे। म्हारे टूट को रहे, जिद्दे तो एक और लिया है, आड़ै पढ़ाण खातर है। टूट तो उनके रहे सैं। खर्चा मेरे माँ बाप लगावैं हैं, थारे पे कोनी लगवाती, कदे शाणा ही बनता हो। अड़ंगे ना कर, सब बेरा सै मन्ने, छोटा सूं के हो गया। ओहो, तन्ने तो सारा ज्ञान तेरे में भरया है। ज्ञान भरया पड़्या, जिद्दे जाण लाग रहा दिल्ली, ना तू कोन गई। जा लिया तू तो, मन्ने खामखा के रुपया लगाणा ना सीखे, इन रुपया ने फूक के घर ना आओगा ने, उस दिन बता दूंगी। जा। मिल लिए, पाछे मिल लिए, आड़े आऊंगा मैं। आड़े ही आओगा यो। शर्म तो थोड़ी घणी आती कोन्या, इनने 1.5 लाख रुपये फूक के बैठ गए, कह दियो तो फिर हमने तो म्हारी कमाई दी है, वा छोरी किसे के काबू की ए कोना, डटती ए कोना एक। ए माँ, ठीक सूं मैं तो, मेरे के हुआ था ना, मौज हो रही है मेरी तो। सारा आपे ही कर ले हैं ये। मन्ने तो किमे काम करण की जरूरत तो ना पड़ती, एक पढ़ाई पढ़ाई पे ध्यान देणा है, वो मैं ध्यान देण लाग रही सूं। अच्छा चल ठीक सै, तो बाद में करूँ बात ना, बस नुए। ठीक है। के हो गया शालू, तू तो बोली भी कोनी। मैं ना, फोन पे बात कर रही थी ना, क्यों डिस्टर्ब करी? अच्छा, फिर फोन के ही साथ लगा लिया तन्ने, फोन कटे कोनी। बोल तो ले भाई, फोन तो पहला कट जाता। तो के बात हो गई, मैंने 2 मिनट वेट कर ली, इसमें बता के बात है? नू तो है कोनी मन्ने कुछ अर्जेंट काम है भाई, लेट हो जाऊंगी। तो एक बात साची है के निशा, काचे कटण वाली बात तो साची है। हाँ तो फिर अपनी बेबे कह रही हूँ, काचे तो कटे रहे हैं मेरे, ना तो किसे काम का हाथ लगाणा पड़ता, फीस आगे तो आगे भरण लाग रहे हैं, और रही पढ़ाई की बात, वो मेरा काम सै, वो मैं करण लाग। एक बात तो है निशा, अपनी अपनी किस्मत है। इस घर में पैदा होकर भी हमने मेहनत करनी पड़ी है, अर तू इसे घर में बाण का के भी काचे काट रही है। यो तो किस्मत का खेल है, कदे नून पलटी मारेगी और कदे नून। और आजकल मेरे पर किस्मत ज्यादा ही मेहरबान हो रही सै। हाँ, वो तो सबने दिखा है, मेहरबान किस्मत हो रही है, अक जीजा हो रहा है, मतलब मेरा भाई। अच्छा, मन्ने नू बता, तू ठीक सै आड़ै पढ़े है, फीस फास क्यूकर करें तेरे घर के? क्योंकि यो कॉलेज तो भतेरा महंगा है, और थारा तो ब्योंत भी कोनी इतना। तो फिर क्या हो गया? अरे वो भी मेरी जीजी और मेरा जीजा ये नू बोले, तू याड़ै आ जा, फीस का खर्चा तो हम आप देख लेंगे, तेरा काम पढ़ण का सै, तू पढ़िए, बस बात खत्म। हाँ। घर के कड़े जोटा मारे थे, तने बेरा तो सै, घर का तो म्हारा ही इसा ए ब्योंत सै। वो तो मन्ने सारा बेरा है। ब्योंत तो मेरे घर का भी इसा ए लागे मन्ने। के? ना कुछ ना निशा, तू मन्ने नू बता, तेरी बेबे है, वा कम पढ़ रही है, वा मेरे भाई की किस्मत, अक भाई उसके ले आए हम, ठीक, माँ बाप ने इतना कोनी जांच पड़ताल करी, पर तू तो पढ़ी लिखी है ना, हैं? हाँ। तन्ने तो दिखा है ना कि मेरा छोटनिया भाई कितनी मेहनत कर रहा है। तो अच्छी बात है ना, मेहनत कर रहा है तो फिर। तेरी बेबे और तेरा जीजा तो सपोर्ट ना कर रहे हैं, वो म्हारा भाई कम तेरा जीजा बन के ही रह गया और किसे का धणी बन के रह गया। इब एक बात बता शालू, अगर ब्याह गया है तो फिर उसने लुगाई की भी सुननी पड़ेगी, और जब लुगाई की ना सुनेगा तो फिर उसका ब्याह का फायदा के, फिर टाल कर दो दूसरी। इसी गवार वाली बात कर रही है तू। सबकी सुननी चाहिए आदमी ने, पर जायज बात, चाहे वा माँ करती हो, चाहे भाण करती हो, चाहे लुगाई करती हो। देख, अपना तो एक आज रूल है। नू बता ने, हस्बैंड वो आज बण्या है, पहले किसी का बेटा भाई था, और उसने वो कामयाब करने में भी उस माँ बाप का ही हाथ है, अक वो तेरी भाण ने कर दिया कामयाब। या बात तो तेरी ठीक सै, फिर जब ध्यान तो उसने देना चाहिए ना, और तेरा भाई के नाज ना खाता, अक जो उसमें दिमाग कोनी, घर के आके कहना देखूं अक ना देखूं। मेरी भाण ने तो इसा किमे उसतै खवा नहीं राख्या, अक अपनी मुट्ठी में कर राख्या हो। इब अक्ल की कमी तो मेरे जीजा में है, तो मैं नू क्यूकर कह दूं अक मेरी भाण का जादू चाल रहा है। सही कहा है, लुगाई अक्ल मारे दिया करे। गलती थारी ना, अर तम पीहरिये समझावै ने तो छोरी का बसास कहे। पर तेरी जबान तै मन्नै बेरा पाटगा, तेरे घर के भी के सलाह देते होंगे। देख, मन्नै किसे तै कोई मतलब कोनी, मन्नै है सिर्फ अपनी पढ़ाई तै मतलब। इब किस तै कौन के शिक्षा देवे है, कौन नहीं देता। मतलब? बस। मन्नै तो कदे तू बुक्स उठाई ना दिखे, कदे नू नहीं, हाँ, पर्सनल टाइम है भाई, इसका स्टडी का यो टाइम है, कदे बैठी बणे है, ठणे है, कॉलेज में जा, उसमें भी कुछ खांदी आवे और खांदी जावे। तो फिर वो खर्चा मेरा जीजा ठा रहा है ना, उसमें तन्ने के दिक्कत हो, चाहे मैं खांदी जाऊं और चाहे मैं पींदी जाऊं। फिर तो हमने नू कहा हो ना कि पढ़ाई खातर आ रही हूँ, मन्नै तो ना पढ़ती दिखी तू। तो ये 24 घंटे किताबां ने आंख्यां के आगे रखूं, अक चालती चालती पढ़ती रहूं। पड़े हैं, दीवानगी करनी पड़े किताबां के कुछ पाण खातर। वा, मन्नै बेरा, मन्नै कितनी दीवानगी है, कितनी नहीं है। इब अगर रास्ते में जाऊंगी ना, तो उड़ै किताब ना चाल्या करे, आगे देख के चालना पड़ेगा, ठीक सै? कौन झूला थारे तो बातां, पर मन्नै नू बेरा पाट गया, कितनी पढ़े है, कड़े खर्चा लागे है। देख। जो बालक बेचारा मेहनत कर रहा है, उसके तो पैर खींचो तम सारे मिलके। अगर तन्नै ये फालतू की बात करनी है, तो मन्नै तो फिर इसा लागा, मन्नै फोन गलती ते काट दिया। मेरी माँ ते बात कर लूं तो ठीक था। बाकी तन्नै मैं इस घर में मैं, और जब तक मेरी शादी ना हुई, घर मेरा भी है। तो मन्नै कद कही है मेरा है? तेरे जीजे का कोनी। तो फिर तो अपनी भाण ने समझा, मेरे भाई की काट कम करे, भाई भाई में दरार कम गेरे, ठीक है? मेरी भाण तै कहने की कोई जरूरत ना है, वा जो कर रही है ना, वो अपने घर खातर कर रही है। जिस दिन मन्नै अपने छोटे भाई खातर लड़ना पड़ गया ना, तीन हिस्से मैं भी कर दूंगी। लड़न लाग रही है। अरे एक हिस्से में ये खुद खावांगे, तन्ने खुआवांगे, तेरे घर क्यां ने खुआवांगे, फिर ये देखेंगे। चलो, तेरी बात तै भी मन्नै बेरा लाग गया कि थारे संस्कार किसे हैं। अक कंवारी छोरी नू कहवे है, अक मैं तीन हिस्से कर दूंगी, चार हिस्से कर दूंगी, तो फिर आगे जाके तो तू माँ बनूं मैं उस छोरे की, आई बात समझ में? उसने कामयाब करण पे लाग रही हूँ और तेरी खुद की भाण ताने देवे है। देख, वो उन देवर भाभियां का काम सै, मैं उनके मामले में ना पड़ूं, ठीक है? और रही थारे घर की बात, मेरा तो यो साल पूरा होया और मैं अपने घर आ, तो मैं फालतू के पचड़ा में ना पड़ूं। है पैसे ते, फिर तो मामले में थारे पर्सनल रिश्ते में भी ना पड़ो, दिखा तो थारा ढंग इसा ही है मन्नै। तो मैं किसके में पड़ रही हूँ? तेरे तो मैंने कुछ कह दी, तेरी माँ तो कुछ कह दी, या थारे घर में किसी को कुछ कह दी? है, उसका तो जाए तो आदमी ने बोलना चाहिए ना, नमक हरामी तो नहीं करनी चाहिए। तो कौन सी नमक हरामी कर दी मन्नै? पहले एक थी, दो होगी तम। देख, थारे घर का नमक खाऊं हूँ, उसमें नू कोनी अक मैं थारी गेला नमक हरामी करूँ। मैं अगर अच्छे खातर नहीं बोलती तो मैं बुरा भी नहीं बोलती। मेरा छोटा भाई का फोन आया था, ठीक सै, भाभी मन्नै मिली कोन्या। वो जाते टाइम भी उसको जुकर बोली है ना तेरी बेबे, समझा ले उसने। इब मन्नै के बेरा, मैं के थी उड़ै, तू मेरे सिर पे क्यों चढ़ा है? बेरा है तमने, ठीक सै। असल में तो साची बात मत ना रो। साची बात तो या है ना, इस घर में सुहांदी कोनी, अक मैं इस घर में आके बैठ गई, जिसकी भी देखे नजर मेरे पे बड़े है, अक याड़ै क्यूकर काचे काट रही है, क्यूकर ऐश ले रही है। अपने तो शौक पूरे होते कोनी, अर आंख बड़े हैं दूसरे पे। छोड़ दे, नहीं छोड़ने के करना, जलन दे, दुनिया से जलन की होया करे। बेरा ना फोन कौन ठांदा। हेलो, के बात, कित बिजी था? हैं? और के पूछूं मैं तो। राहुल भाई, राम राम। राम राम सोनू भाई, क्या हाल तेरा? बढ़िया भाई। और? ठीक, फोन आ रहा है? हाँ, फोन आ रहा था तेरी भाभी का। उरे कुकर खड़्या तू? प्लाट ले लिया। कद रे? यो हो गया, 1.5 महीना हो गया। बताया भी कोनी, फिर वो छां बनाओगे के? हैं? ना, छां तो इनमें तो कोनी, नू है, गर्मियां होना हो, जाडे आगे, ये छोटे छोटे दिन हो है। और मिस्त्री इतने बेरा है, भाव बढ़ रहे हैं। थारा घर में मिलता है, हो गया तो। और नू है यो, मतलब ये दीवार फोड़ के ना, हाँ। इन्हें मिलाए ले, दोनों गली लाग जाया करेगी। दिया तो महंगा हो गया। हाँ, नू लगा ले, 7.5 लाख रुपया बना है। चलो भाई, मौके की जगह थी, नू थारा रले थी। हाँ, जगह तो मौका की है, पर वही बात सै, ठीक सै, दीवार के दीवार लग गए थे, बन गया काम। और तेरी सुना? ठीक सै भाई, हो रहा टाइम पास, बस सवेरे चले जावां ड्यूटी पे, शाम आ जावां। अच्छा, मैं तो एक बात कहूँ था यार। बता भाई। मैं नू कहूँ हूँ, तेरी जो बहू की सोच सै ना, वा यार घणी बढ़िया ही ना है। के बोलण लाग रहा है राहुल तू? सही कहण लाग रहा हूँ सोनू तेरे ते मैं। तन्ने इसा के देख लिया भाई? मैं उस दिन पंखा ठीक करण गया था। हाँ। तो तेरे लिए वो मेरा के बोली? बोली, मेरा भाई, यो मेरा देवर तो नालायक सै। नालायक सै रे। तो यार वो आवारागर्दी में हांडी जा सारे दिन। आवारागर्दी में इब तो अच्छी ढाल सही अपना जा रहा है रोड है। भाई उसके साथ के सारे नौकरी लाग लिए बालक। साथ के नौकरी तो लाग ली यार, उस बात का मन्ने भी बेरा है। फिर? फिर मैं तो कहूँ यार, भाई भाई की जड़ नहीं काट्या करे, भाई भाई का तो सारा है यार। तो यार हमने ऐसा कोई में काम करया है कोन राहुल? क्यों? रपिये स्यालू देण लाग रही यार, थोड़ा बहुत शर्म कर ल्यो थामे। फिर वा बेबे नौकरी किसने लगवाई भाई? हमने लगवाई होगी। अरे थामने नौकरी लगवा दी तो फिर यो तेरा भाई का जब मतलब इसकी बात आई तो थाम पीछे क्यां तै हटण लाग रहे हो यार? भाई, म्हारा घर का मैटर है, बीच में तू चौधरी ना बना। मैं बीच में चौधरी कोनी बनता। सुन, मैं मान लो थारा घर का नहीं हूँ, कुणबा का तो सूं। फिर यार कुणबा का तो इसका मतलब तू म्हारा घर की बात है, और उरा गाल में मन्ने तू शिक्षा देण लाग रहा है। शिक्षा ना देंदा यार, मैं तो यार मतलब जो अच्छी बात कह दी तो भुंडी लाग गया तने सोनू। यार भुंडी है क्या? तू अच्छी कित कही है तने बता। ले भाई, वाए बात कह दी, मतलब वो न्यू कह्या कर ना, गधा की आंख में घी घालर फोड़ है मेरी तो। तो तन्ने तो वो काम कर दिया, मैं अच्छी बताण लाग रहा, मैं न्यू कहूँ हूँ, तू उस भाई ने है ना, मतलब सपोर्ट कर, आगे तेरे गुण गावे, अक मेरा सोनू भाई ने मेरे खातर यो करया। तो भाई मन्ने उसमें क्याहें की कमी कोनी छोड़ राखी, ठीक सै? कमी? अरे तू न्यू लगा ले, अपना गांव में बढ़िया रेस मारया करता वो मनीष, हाँ। हैं? अरे वो इब देख ले, उन्हें घी दूध किम्मे कोनी मिल्या। अरे भाई मैं मेरी बेबे नाटू था, ना भेजे इसने। मेरी बेबे ने धक्का करके भेज्या है वो दिल्ली। भाई, न्यू लगा ले, जिस दिन मनीष लाग गया ना, तो तेरी मेहनत कोनी वा, न्यू लगा ले, शालू की मेहनत सै, एक बेटी की मेहनत है। हद होगी भाई राव, ते बिरान आज किसी किसी बात करे है यार। भाई, मैं बात है ना इस तरह की कह के राजी ना था, लेकिन मैं थारा घर ना गया, थारा घर का माहौल देख्या ना, मन्ने थोड़ा फील हुई ये बात मेरे। भाई, आगे एक बात सुन ले मेरी राव, म्हारा घर ना, ना आया कर। ले, कोई बात कोनी, मैं तो टाल कर दूं। अर तन्ने कही थी मेरे ते तो, अक म्हारा पंखा ठीक करे यार। मेरी बात सुन भाई, अगर जो तन्ने इतना ही भुंडा लागो ना, 5000 रुपये सै, चार पांच बार ठीक करया, वो मोटर धरवाई थी तेरे 2500 रुपया की, तो सारे है ना 5000 रुपये मन्ने वे पुचा दिए। मेरे बाबू पे ले लिए। तेरे बाबू क्यां तै ले ल्यूं, भेजनी है तू। तो अगले महीने तनख्वाह मिलेगी, दे दूंगा। और कोई बात कोनी, दे दिए। आगे म्हारा घर ना, ना आइए भाई। ठीक सै, टाल कर दूंगा यार। और बतेरे हैं, कमाल कर, मैं तो घर का बंदा समझ के तन्ने बुलाऊं। सुन, बाहर का तो मन्ने भी कोनी कही तेरे ते। तू म्हारी जड़ काटण लाग रहा है यार। जड़ काटूं मैं, तेरे भलाई की कहूं मैं। इब न्यू बता, मान ले काल ने तेरे हारी बीमारी होगी, हम संभालण कोनी आवां, मनीष ए आवैगा। तू मेरे ते छोटा है कि बड्डा है? मैं तेरे ते छोटा सूं। फिर तू मन्ने शिक्षा देगा यार, हद होगी भाई राहुल। चलो कोई तन्ने बात नहीं। समझांदा तो मैं अच्छा मैं तेरा आगे हाथ जोड़ूंगा, तन्ने अगर बुरा लग गया तो ले। ना, हाँ, मन्ने बुरा लग गया भाई। बुरा लग गया तो जोड़ दूंगा। कोई बात कोनी, आगे कहने की टाल कर दूंगा, थारे घर की बात सै भाई। कहनी कोनी, अपने घर ना कदम नहीं टेक देगा तू बस। चलो कोई बात कोनी भाई। हद होगी यार, तेरे तो 2 मिनट खड़्या क्यों हो गया? तो कोनी, मैं ना सोनू भाई, तो कोनी बोलता। और? ये जो उसके तेरी बहू जो आ रही है ना, वा बोलण लाग रही तेरे में। फिर मानूंगा बा मैं तो मेरी बहू की। चलो। या कुहाणा चाहवै था ने, मन्ने घर बसाणा सै। कोई ना। तेरे तो आगे पाछे किमे सै कोनी यार, तेरा ब्याह होगा ने, जिद बताऊंगा तन्ने। बता दिए। हाँ। न्यू लुगाई की ना मानना मैं। भाई, मैं तो मानूंगा। मान ले भाई। हाँ। चलो कोई ना। म्हारा घर सै, मन्ने कुकर चलाणा है, मन्ने सही बढ़िया बेरा है। तो कड़ा घर चला रहा है, घर तो तेरी बहू चला रही है। अरे न्यू बता, भाई तो बढ़ गया होगी के साली? ये साली बलिया जी करा। तो सही कहूँ हूँ। अरे उसके भी तो तू रुपये लगाण लाग रहा है, तन्ने महंगा था महंगा कॉलेज में पढ़ाण लाग रहा है। भाई मेरा साला नौकरी लाग रहा है, ओड़ै पढ़ाणिया कोनी था कोई, मन्ने बुला लिया यार, क्यों गया? तेरा साला नौकरी लाग रहा है। हाँ। तेरा साला इन तो दोनों तो छोटा सै, किसने फद्दू काटण लाग रहा है, आ किसके मामे फूफे में वे दे जा रुपये। फिर न्यू लगा ले तू अपना बढ़िया कॉलेज है, मन्ने इसमें एडमिशन करवा दिया, क्यों हो गया रे? साल भर की बात सै, चली जाएगी बेचारी। वो किसी ने सही कही है, अगर अपने तो भुंडे लागे, और जो दूसरे हो ना, वे उन छाती का लगा के राखो। कोनी भाई, लगा भाई, लागे है, मन्ने तो मेरी साली भी प्यारी लागे और घर आली भी लागे है, बोल के करेगा। चल, कोई बात ना भाई, लागणी भी चाहिए। चलो। और तेरे 5000 रुपये है ना, दे दूंगा भाई। कद दे देगा भाई, न्यू और बता। अगले महीने दे दूंगा, अरे तन्ने तो शान कर दिया मेरे पे बहुत बड़ा। कोई ना, 7 तारीख ने आंदी हुई तेरी। हाँ। ठीक सै भाई, गेर दी। ले लिए तेरे, यार, आगे तो अपना घर ना आइए। ठीक सै, कोनी आओ। इस जाके राजी कोनी, घटिया सोच के बंदे गिरे उड़े हैं। आराम ना अकल का है, के ना, म्हारा घर ना, ना आइए। अरे थारा घर ना आके राजी नू भी कोनी हम। कोई बात ना। हाँ बेटी। हाँ माँ। फोन फान आया के करया तने? माँ, 2 दिन हो गए, कांटेक्ट करने की तो बतेरी कोशिश कर ली मन्ने तो। अगले ना तो कॉल रिसीव कर रहे, ना कुछ, मन्ने तो कुछ ना बेरा ही, के रहा अर के ना। हाँ, कै महीने हो गए बेटा, सोनू भी कोनी बेरा। किसी बात कर माँ, कै महीना नहीं, 2 दिन तक तो बात ना होती। बता दो था अगला पेपर क्लियर हो लिया, फिजिकल है। तो और के बेरा अगला तैयारी में लाग रहा हो। सोचा सोचा है ना, बेरा तो कोनी। सोच चाहे अच्छी ले और चाहे बुरी सोच ले, सोचने तो किमे फायदा तो कोनी बेटा। तो उसका न्यू बेरा पाटे भाई, माँ मैं उरे सूं, न्यू सूं, आऊंगा, जद बेरा पाटे ने। मैं तो इतनी कर सकूं, 2 दिन की छुट्टी लेके आज तड़के और बाट देख ले, फिर दिल्ली जा आऊंगी मैं तो। हैं? जा आ बेटी, मेरा कालजा कोन डटे। तो माँ लीव मन्ने लगाई है, अगले मंजूर करेंगे जब तो छुट्टी मिलेगी। रोज बात कर लेंदा, सवेरे भी, सांझ ने भी। मेरे तो घेटी तो टूक कोनी उतरया है, बता कल का। कोई बात ना माँ, आज और बाट देख ले तुम, जब शाम तक कोई भी ना आई ना सूचना तो मैं चली जाऊंगी तड़के। ठीक सै बेटा, सवेरे जा तू, तेरे अरे उसकी तो माँ शाम तक अपडेट मिल जाएगी, इतने दिन तो अगले खुद गायब थोड़ी रहेंगे, उनकी जिम्मेदारी भी है वा। तो अरे इतने बालक हैं उड़ै, नू तो है कोनी अपना एकला नै पढ़ाया करते वे, खिलाया करते। आए, कोई तो फोन आवै बेटा, कोई तो बतावै है। माँ, भाई, उनके फोन बंद कर राखे सैं, रोक में सैं, के सैं। माँ, इब मन्नै नू बता, अगला का भी तो शेड्यूल के बेरा बिजी हो, हैं? ये मन तो शेड्यूल सडाना का फोन मेरा के हो सै बेटा, तो हमें बता दियो। माँ, ये भर्ती भर्ती के चक्कर में मैं नू कहूँ, किसे की ड्यूटी कित लागे है, किसे टीचर की ड्यूटी कित लागे है, अच्छा। अकेडमी में कुण है, कुण ना, थोड़ी बेरा है। बेटी, के बेरा सै, मैं तो आए बस है। कोई ना, आज बाट देख ले, तड़के तो बाबू लेके मैं चली जाऊंगी। माँ तो है ना, बालक ने पैदा करते हैं ना, उस टाइम न्यू ला ले कष्ट भोगण लागे है। हैं? अरे न्यू आस देखदी देखदी ये दिन आगे। बड़े नै कामयाब करया, तू कामयाब होई, छोटड़े खातर। बस न्यू ही जी रंधन में रह बेटी माँ बाप का तो। ए री माँ, हाँ। इब तो आपका मंजिल का कति दूर है वो। ठीक है, पेपर क्लियर हो लिया, फिजिकल में दे है के माँ ते छोड़ा कोन्या। रात करा। ना मिला बेटा। के करा? 1.5 लाख रुपये दे के फंदा रखा। नुए थोड़ी जा रहा है। हाय बेटी, न्यू किस तरह बोल रहा है तू? और रुपया वो थोड़ी ले गया है, वो तो उसके अकेडमी में भरया हमने। अच्छा, तू अकेडमी में जाके जमा करवा के आई थी? दिए तो उससे तो होंगे। अरे शालू, बुरा मानने की बात कोनी, तमने इतने रुपये एकदम ते गेर दिए, के बेरा? स्लिप आई है मेरे पास, ठीक सै, न्यू तो मैं भी आंधी कोनी। ठीक है, स्लिप आई होगी तेरे धोरै, कढवाती हाण वार भी कोनी लागे। जब उड़ै बालक होए ना गा, तो वो स्लिप का कर के लेगी, नकली भी बन जा स्लिप तो। और अगला रुपये लेकर ना हो गया होगा तो कितना 2 दिन बात कोनी आई सिर्फ, ठीक सै। पेपर का रिजल्ट मैंने देखा था उसका, वो तो ऑनलाइन आया था, वो तो झूठा ना बना सकता, वेबसाइट भी बना ली के उसने, इतना चालू हो गया वो। तो फोन क्यों ना ठाता? इंसान का एक दिन फोन बंद हो जा, स्विच ऑफ हो जा, बैटरी ना हो, सौ कारण हो। इनने शिक्षा मत दे, ये घणी ही शिक्षा ले रही। हम दोनों बाहण कड़े सोच रही हो, 2 दिन तक बालक कोई फोन ना ठा रहा, तेरे चिंता होने की बजाय के करने लग रही हो? 2 दिन तक कोई बालक फोन ना ठा रहा, उसका मतलब यो भी हो सके है अगला किसी छोरी गैल सेट हो और उसने लेके भाज गया हो। हाँ। 1.5 लाख रुपये थोड़ी रकम ना होती। इस तै फालतू सोच ना है के तेरी? नीची सोच है। नहीं, भीतर बैठ के ये बतला के आई हो। इस तै फालतू म्हारी ये सोच होया थी, गलत थोड़े कहने लाग रहे हम किमे। सही के कह दिया इसमें? थारे नू ने माँ बेटी बैठी हैं, के कहवां, बड्डी है आड़े। चाहे कोई बैठा हो, अगले ने फोन करके किमे बताई है के थारे आगे? एकदम तै फोन स्विच ऑफ आने लगा है। आज तक किसी का एकदम फोन स्विच ऑफ ना होया। हाँ, चल मान ली, उसके फोन का किमे हो गया होगा। और भी घणे बालक होंगे, अगर अकेडमी है तो उड़े बालक पढ़ते होंगे, वो किसी का भी फोन लेगा, फोन कर सके है। पर इब कह दे, नहीं, नहीं, कह दे इब उसके अपनी बाहण के, माँ के, भाई के, भाभी के, किससे के नंबर याद कोनी, कह दे। अनपढ़ है वो तो। कुछ कोन्या, ठीक सै, उसका सबके नंबर याद है। घणी जबान चल रही बेटा। नंबर याद है तो फोन ना मिला के कह सकता के? माँ, या छोरी बड़ी है ना, आग में घी गेरै है, मैं बता रही हूँ। सत्य कह रहे है, बता। श्यामी ना इतनी ना बोल्या करती भाभी, जब तक या आई है ना दोनों शालू, सपोर्ट मिल गई। जो सच्चाई है ना, वो मान लेनी चाहिए। मैं तन्ने समझाया करती। मेरा भाई है वो, चाहे गलत चालेगा ना, तो भी रुपया फूक दूंगी मैं, आगे बोलो। मेरी बात सुन। तन्ने अपना ब्याह कोनी करवाना के? किसे राजा महाराजा की बेटी करना रही है, तू म्हारी छाती पे बैठी रहेगी। भाभी, मेरा ब्याह, तेरा के दुख है? तेरा दिक्कत कोन्या, मेरे माँ बाप भी जीवे हैं, मेरे बारे में सोचे भी हैं वे, और अपना आप फैसला कर ले। तेरे माँ बाप ने किमे दिखे है ना, तो सवासण बेटी ने घर ना राखे। तेरा बाप है, कद गया था वो तीर्थ यात्रा पे, आज तक उल्टा ना आया है। एक बात बताऊं, सारी एजुकेटेड फैमिली थी अपनी, पढ़नी लिखनी थे सारे, बढ़िया नू था। एक बात बता, साची कह भाभी, तमने कती नहीं दिखती ना, तो इसे घर की नू छोरी ले, जिसने कोई मतलब है ना बेरा, वो बोले के, वा करे के है। रहण दे ना शालू, या बात भी तू बोले के, 4 दिन पहला मेरे तै नू कहवै थी, मैं तो इस घर के हिस्से करवा दूंगी, मेरा घर सै, मेरा ब्याह ना होया है। जो छोरी ये कुंवारी होती है और भी ये चीज बोल दिया, तो ए, बताओगी ए, तू रहण दे। ए, तू कुण सी तीसरी तेलण सै? चुप रह तू। मौसी, मैं तो तेलण सूं, ठीक? चुप रह तू। क्यों रहूं चुप? के बात है? मेरी बाण तै कहण लाग रहे, मैं बोलूं मेरी माँ के सामने तो तेरा बोलण का क्या तरीका सै हो? माँ तो बाण सै मेरी। तो ये किमे लाग दी तेरी? ले मारे किमे लाग गया है तो के गलत कहूँ हूँ? हाँ, बोला के दिन इस घर के भले खातर कहूँ हूँ। जिस दिन वो 1.5 लाख लेके लिकड़ा ने, उस दिन भी मैंने कही थी, 1.5-1.5 लाख रुपये एक बार में बालक ना दिए जाए करे। ए, चुप रह, मेरी बात सुन। म्हारे टुक्कां पड़न ला रही है ना। अरे, 1.5 लाख रुपए माँ, तन्ने के दे दिया? रखी है उरे। अच्छा। और टूक थारे को खुद ना इतनी नीचे, नीचे आवाज। जीजा कितने ले आए थे फिर? ते लेके आए थे। क्यों फिर सारा माँ कमा के ले आवे है? अच्छे के लिए क्यों अच्छा मन ना करे? हाँ, सही कहा, बोलने का तरीका। इससे भी अच्छे बोल बोल सको हो तमे। तने बोलण का तरीका सै के? हाँ माँ, मने सारा बोलने का तरीका है। बेटा, तने दूसरे के टूक लगा दिया, फिर मेरा के है इस घर में? बेटा, तने दो टूक कर रखे इस घर के, भाई पाड़ रखे हमारा तुम्हारा। मत ना कुहावे। मन्ने कोई से दो टूक ना कर राखे, थारा भाई थारी गैल सै, जब मैं बोलता कोनी कि मैं उसके मुंह ती बोल बुलवा जांदी खा। मेरी सुणे, मन्ने कह ले किमी, छोरी नहीं कह दे किमी। पर मौसी, सुन की ने? थारा तो बहुत भुंडा काम, तन्ने कहा तो बेटी बोल पड़े, बेटी ने किमे कहा तो तू बोल पड़े, ए, बोलण दोगे तेरा सुथरा काम सै ना, रही क्यों ना तेरे थाने मकान है? के करण आई सै आड़े तू? मैं तो मेरे काम तै आ रही हूँ, ठीक है, मेरा काम होण लगा बनता, थारे तै कोई थारे खान में चुप हो जा, क्या खातर बोले है तू इसने? इस आगे मुंह ना लगा कर यार, मन्ने नू बता दे, तन्ने के मतलब? भाभी, ओढ़ ले इसने मखा, छोरी कोन्या इस घर की बहू है, इतना तो काण कायदा सिखाया है ने। वो तमने सिखाया गया था, मतलब सबके माँ है, ओछे तो हम हाँ। अपनी क्यों तारो हो, तम क्यों ओछा बोलो हो? ए, मैं तो सिर पे चुन्नी ना ओढ़ रही, पर तन्ने बेरा है, म्हारे घर में छोरी साड़ी बांध बांध ना चलती, वे बिना बात के गिरकाती कोना, जुकर तू गिरका जॉब करूं मैं। ड्रेसिंग सेंस है वा उनकी, ठीक सै। ओहो, जॉब करे है तो तन्ने सबके ड्रेस कोड, ड्रेस कोड तो पहरूंगी, अगले तनख्वाह दे ही मन्ने। हे भगवान, इसका कुण दूर है? किसने शर्म ने? कोई आ जाओ, उनका आगे भी वो साड़ी बांधी खड़ी रहे, छोरी ने दाम मार रहा, साड़ी बांध ले, वो भी शर्म इनकी निगाह तो इन चीजां पर है माँ। घटिया विचार सै बेटा। सच कह है। पड़ी रहण दे। भैया, अच्छे विचार। न्यू कहा करे, महल में भाठा मारे और चिट्टा में भरे। एक कोई दिन माफ करना, आगे आ जाएगी। आ जाएगी, चल। पापा ने दिखा थे। कदे के दिखा थे, जब अगर लेने घर आए आना होता तो इतनी पहला आया देवे ना, तो कौन सी चोट या देख। देख, देख। या देख ना, काल की बिराणी भूतणी, समसाणा में तो आधा मांगे सै। मौसी, समसाणा में भी हक मांगण खातर है ना, दम चाहिए यार, वो सै मेरे में, बोलण लाग रही हूँ, चुप करा के देख ले तू। ए, छोड़ ने, किन की गैल माथा मारे है, ये तो सै यादू फद्दू, चल भी। हाँ? इनका दर्द दिखे माँ, छोरे का कितना दर्द है, देखे झलके है न्यारा। राजी हुई बेटा ये तो। के मिल जाएगा फिर इनने? आप ही फद्दू रहेगी। सही कहा माँ, हाँ। अद्दू फद्दू तो आपे हाँ, आँख मीच के बहू ले आई सी। ठीक सै बेटा। अरे कदे अगली ती न्यू कोन कही, क्या ये बात का खोट कोन काढ़ा जी, माँ पहरे, ओढ़े, खावे, पीवे, और क्या चाहिए एक लुगाई ने? ने मिल रहा है, बेहुदा डंगा है, उड़त खान ना सासरे तक का करण लाग रहे हैं हम, और इसने म्हारे तै के चाहिए है? सुख शांति कोन रहण दे के फिर? कोनी रहण दे, सुख शांति गैल ना देखियो दाड़ रहण दे, गैल लड़ा कर ये करी है। माँ, छोड़ तू, आ जाएगी शाम तक अपने भाई के यहाँ, चिंता ना करे तू। तू क्यों गोडे तोड़ा कर छोटी छोटी बातां पे? ए बेबे, ये जीण कोन दे मन्ने, या घोड़ी देख ने, बिना नाथ की, बिना काम की, मैं छाती या तो आप ही ने खुट्टे पे बांध ली, भुगतनी पड़ेगी इब। चक्कू करे भुगता। या खामखा की कौन? इसकी जबान सिर्फ छोटनी की नौकरी बंद कर सके बराबर में। हाँ, या ही करेगी और के। ठीक है। आई क्या तरस हो रही है? मन्ने तो आई थी नहीं, सत्य न्यू लागे थी, मैं यार सुधी सै। और या तो जाने। अरे भाई मनीष है? हाँ भाई। आ गया रे? आ गया, आ गया। तेरा फोन भी कोन मिला था यार? फोन तो भाई के मिला था, वो जमा जमा करा लिए, फिर सिलेक्ट कर लिए यार फिजिकल में। सही हो गया भाई, भगवान ने तेरी बढ़िया सुन ली। और मैं तो न्यू सरप्राइज ही दिए घर आ जाके यहाँ पे। तो मन्ने बेरा पट गया था। अच्छा। वो साथ के दो तीन और लग गए हैं। हाँ, हाँ, हाँ। माँ, भाई आ गया। मनीष है। अरे बेटा, बेरा तो दे दिया रे, फोन भी कोन उठाया तने। बेरा तो माँ के, फिर मेरे न्यू होगी सरप्राइज देंगे माँ। ए, सरप्राइज, कालजा ले जाए तेरे सरप्राइज में मेरा। ठीक सै रे? हाँ। सुना है के? के ठीक सै? फोन क्यां तै ना ठाए? हैं? इसलिए तो पहला पिटेगी। पिटेगी, सच्ची पिटेगी। क्यां तै ना ठाए फोन? गलती होगी बॉस। इब तो आ गई अपडेट मेरे धोरे। फेर? मैं फेर। थप्पड़ मार के सारा तू बता दे, जब तेरा ट्रेनिंग पे ले जाते, बता तो उसका था करा फोन करके। ए बेबे, एक बार इसने आपकी भाभी ते मिलण दे। अच्छा, भाभी ते मिलना? हाँ बेबे। चल। चल। कित जाएगी बेबे? क्यों? इतने दिन में तो भाई आया सै, हमने खुशी कोनी। ओ भाई, कौन सा भाई? चिंता थी? कड़े मरे है, कड़े जिए, तो आवारा है। भाई थोड़ी है तेरा यो, खानदान की नाक कटवा दी ना इसने तो। नू के बोलण लग रही बेबे तू? भाई सै मेरा छोटा। सुना है माँ? भाभी, भाभी तो रिश्ते नाते। तो अद्दू फद्दू के लेके रिश्ते नाते रखा कर भाई। वे गलत यो आवारा, हम अद्दू फद्दू। बेबे, गलती होगी थी मेरे पे। बेटा, तेरे पे गलती कोनी, गलती तो मेरे पे होगी। मेरा नजरिया गलत था देखने में। के बोली मन्ने यार? मैं बोली, छोरा कोनी आया वहाँ, और दो दिन में मैं रोटी कोनी पाई। नू बोली, पीसे देके घाल्या तने, और बोला, किसे छोरी ने लेके भाज गया हुआ। ये बोल बोले रहे। कोई बात ना मानो, नहीं कहा। माँ, मेरे भी आँखां पट्टी थी, और मैं हाथ जोड़ के माफी मांगू। बेटा, मेरे दूध का मन्ने बेरा सै, किसा सै तू। मैं जम्मा गिला कोन मानती मेरा साथ। फिर अण के बोल सै ना, इसका के कहना पड़ा था? माँ। या देख न तू। माँ, मानू हूँ। बेटा है तेरा, भाई है मेरा। पर एक बात बताऊं, इन दोनों की क्या गलती है? पराए घर तै आई थी, या कम से कम अपने परिवार की है, आज भी भाण नै आड़े राख रही है, भाई का अर्थ खर्चा उड़े भेजे है। अरे यो, अरे जिस माँ बाप ने यो कामयाब करा, जिस भाण भाई के लिए इसने बचपन में खेल्या, मुँह के लात मार दी बहू आंदी। बेबे, और ना तो कहे। नुगरा है। ना कह माँ। ठीक है, ठीक। बहुत शर्मिंदा हूँ मैं। और सुना है तू? बोल कोनी इब किमे। बोल लिया। नू बता, अगर तू इस घर नै सही चलावै और ना, तो आज इस बेबे का भी रिश्ता बढ़िया जगह हो जाओ टेम सिर। लेकिन ना, तन्नै तो राखी कुचरणी बस हर बात में। अरे वो छोटा भाई देख नौकरी लाग गया। मेरे पे गलती है इतनी अरे बड़ी। दोनों ब्याह जाएंगे, इसका भी ब्याह करांगे और इसका भी करांगे। देख, ये तो खुश है कोनी, नू बता। मैं बहुत खुश हूँ, पर जो मेरे तै गलती हुई है, मन्नै उसका भी पछतावा है। मैं मानूं, इसनै अपने ठिकाणे रहना चाहिए था और सासरे की कमाई अपने पीहर में कदे ना देनी चाहिए। मैंने सारे गलत काम करे हैं माँ। बस, तन्नै तो बहू वाले रंग दिखाए दिए। या तो मेरी बेटी अपणे पायां पै थी, भई छोटा भाई नै लाके छोड़ूंगी नौकरी। और देख ले, बराबर खड़ा कर लिया रे नौकरी लाके। माँ री, मेरी बात सुन। हाँ। देख, आज मेरा सपना पूरा हो गया, और मेरा के, तेरा बाबू का भी सपना पूरा हो गया। हाँ। मैं मानूं अक मन्नै अपनी जिद का के थारे सारां के सपने मार रखे थे। एक तो छोरी है थारे, सब ताने भी देवैं थी। माँ, तेरा जड़ै जी करे, जुकर जी करे, तो मेरा ब्याह कर दे, मैं करूँगी। हाँ बेबे, एक बार बाबू नै आ जाण दे, तड़कै आ जाएगा, फिर धूमधाम तै ब्याह कराएंगे मेरी बेबे। भाई, तू तो कहवै सै, एक बार भाभी नै तो पूछ ले, ब्याह में खर्चा लागेगा, कदे न्यारी होंदी हो। बेबे, ना इतना शर्मिंदा ना करे तू, ये मैं एक कोन मानूं इसकी। यो मानो चाहे मत मानो, पर तेरे ब्याह का सारा खर्चा ठावांगे। हम ना ठावांगे तो दूसरा कौन ठावेगा? मौसी। हाँ बेटा। मन्नै भी माफ करियो, बस दिमाग में इसी बात आई, मन्नै बोल दी, बस मन में मैल कोनी राख्या कदे भी। हाँ, मैं भी मानूं कि मन्नै अपनी पढ़ाई का मतलब रखना चाहिए था, आड़ै आई हूँ तो ढंग तै रहना चाहिए था। एक बात बता निशा, इसनै 70 ताने झेले हैं, इसती लोग नू कहा करते कि बाहर की कमाई पर पढ़ाई, सब किमे सहन करा, यो भी तो आवारा बन सके था, पर इसनै मेहनत करी ना, म्हारा के, हम तो खर्चा लाया ना, मेहनत इस बालक की है, जब आज यो अपणे पैरां पे खड़ा हो गया। और निशा, पेपर हुआ पाछे अपणे घर नै चली जाइए। ना, कोई बात नहीं बेटा। घर की तो किमे बात कोनी, सुथरी ढाळ रहवै तो। हाँ, सही बात है। मिलके रहण में उसतै बढ़िया खुशी भाई। आज भी देख कितने खुश हैं। और के? अरे हम खुश क्यों ना हों, हम तो म्हारा सब किमे मिल गया बावला। हमनै किस चीज का दुख है? हम के पराए सो, हरिया के पराई सै, नू बता। बस गलती हुई थी माँ। तो निशा नै इस्से घर में राख ल्यां, मन्नै इस गेल इसका रिश्ता कर द्यां। की हो रहा है? पागल हो रही है? बस कर भाभी, क्यों सारी चर्चा नै आड़ै बढ़ाण लाग रही है? अरे वे तो इसकी ज्वाइनिंग हुई है, आगे प्रमोशन खातर अपना ध्यान देगा, अरे ट्रेनिंग पे और जावेगा, ये कड़ै ब्याह शादी की बात करे है। अरे नू बता, पाछै देखांगे, इस खातर ये सही रहवै कि ना रहवै रिश्ता। क्यों भाई, ये बात हम ब्याह भी कोन गेरा, ये भाई इसनै सक्सेस होण दे बढ़िया। और माँ, आज तो खुशी का दिन है। हाँ। ये ब्याह शादी तो फिर होंदे रहेंगे। और ब्याह करा तो मेरा करो ये भी। हाँ। चलो। सही बात है। चल, भीतर हो ले। आ जाओ।